ڏسي مارن جا ڳوڙها هي جندڙي ٻڏي وئي. ٻچن جون آهون دانهون ۽ بکن ۾ باهه پيٽڙا. هلو السلام عليڪم good evening welcome two رنگن ڀري شام ود مي ڪرن مير. ڪهڙا حال آهن توهان جا؟ ٺيڪ آهيو؟ خير خيريت سان آهيو؟ ۽ ڏينهون ڏينهن الله سان هڪ دعا ڪندا آهيون ته حالات ڪجهه بهتر کان بهتر ٿيندا وڃن، پر اها صورتحال جيڪا آهي ورسٽ کان ورسٽ ٿيندي ٿي وڃي پئي. ۽ جيئن توهان ڏسو ته دادو کان اڳتي وڃڻ جو ڪو رستو ڪونهي ڪو، سڀ رستا بند ٿي ويا آهن. ميهڙ هجي يا ته وري ڪين شاهه هجي ۽ خيرپور ناٿن شاهه وارا رستا ڏسو، لاڙڪاڻي تائين ته توهان پهچي نٿا سگهو. ۽ جيڪڏهن ڪوئي به ان ڪيس آف ايمرجنسي آ، ڪنهن کي اگر ڪراچي پهچڻو آ ته اهي 16 16 20 20 ڪلاڪ انهن کي لڳي ٿا وڃن لاڙڪاڻي کان ڪراچي پهچندي. سو ڏاڍا حالات خراب آهن ۽ هيء سچويشن جيڪا آهي هينئر ڏاڍي ڪروشل آهي. ۽ خبر اٿو ته درياء سنڌ جي جيڪا هينئر سچويشن آهي، الله سائين معاف ڪري، الله سائين سڀنين کي پنهنجي حفظ و امان ۾ رکي، اسان جي اها ئي دعا آهي. پر نظر نٿو اچي ته حالات ڪجهه بهتر ٿي سگهن ٿا في الحال، ڇو ته سکر، خيرپور ۽ ان پاسي جا جيڪي به ايرياز آهن اهي ڪافي ڏينهن کان هاء الرٽ آهن، ريڊ الرٽ ٿي ويا آهن. ۽ منهنجي ڀاڀي، منهنجا ڀائٽ وغيره اتي خيرپور ۾ آهن، جيئن ته منهنجي ڪزن سکر ۾ آهي. اسان انهن کان ڊيلي بيسز تي انفارميشنز وٺندا رهندا آهيون، اسان انهن کان پڇندا رهندا آهيون، پر هو به مجبور آهن ۽ ڇا ڪن، رستو ڪونهي نڪرڻ جو، ڪائي اهڙي ايڪٽيوٽي ڪونهي ڪا اتي. ٻيڙيون ته هلن ٿيون پر اهي ان بيسز تي اگر ڪنهن ڪا سامان کپي يا ڪائي اهڙي شيء هجي ته اهي وٺي ڪري انهن تائين پهچائن ٿا شاپس تان. باقي هاڻي هر ڪوئي پنهنجا گهر ڇڏي وڃي ته وڃي ڪيڏانهن؟ ڳالهه ته اها به آهي نه، جيڪڏهن اگر گهرن ۾ ويٺا آهن، چئني پاسن ڏانهن پاڻي ئي پاڻي آهي ته ماڻهو وڃي ڪاڏي وڃي؟ ۽ توهان ڏسو پاڻ ته انهن پاڻين مان وڇون ٿا نڪرن، پاڻي مان نانگ ٿا نڪرن، ڪيترائي ٻار ويچارا زخمي ٿي ويا انهن نانگن جي ڏسڻ ان کان چڪ پائڻ کان اهي ويچارا مري ويا. وڇون آهن، ڪيڏو زهر ڦهلجي ٿو وڃي، ڪوئي مري ٿو وڃي، ڪوئي بيهوش ٿي ٿو وڃي، زهر ڦهلجي ٿو وڃي، فرسٽ ايڊ ڪونهي اتي. هاڻي ڳالهه اها آهي ته جيڪڏهن حالات خراب آهن، بيماريون آهن، وبائون ڦهلجن ٿيون ته اتي فرسٽ ايڊ ڪونهي ۽ جيڪڏهن آهي ته ڪافي پري پري جي ڳوٺن ۾ آهي ۽ اگر اتي ڪو جانور بکايل آهي يا جيئن ڪتو ٿي ويو يا ڪا ٻلي ٿي وئي ته ظاهري ڳالهه آهي انسانن کي جيڪڏهن کائڻ لاء ڪجهه کپي ته جانور جو به حق آهي کائڻ پيئڻ جو. جانور به هينئر بکايل آهن ته ڪتا جيڪڏهن اتي گهمن ٿا ته هو به ويچارا جيڪڏهن اڃايل ۽ بکايل آهن ته هو ماڻهن کي چڪ ٿا پائن. ڇا ڪن؟ مطلب انسان ته انسان پر جانور ۽ حيوان به هن وقت ڪري ته ڪري ڇا؟ ڪهڙي سچويشن هن وقت ٿي وئي آهي. اسان صرف دعا ڪري ٿا سگهون. اسان جي ٽيمز جيڪڏهن ڪم ڪري رهيون آهن ته ان حد تائين ڪم ڪري رهيون آهن جتي جتي هو پهچي سگهن ٿيون ۽ ڪجهه ايرياز ته اهڙا آهن جتي چئني پاسن ڏانهن پاڻي ئي پاڻي آهي، اهو پاڻ پريشان ٿي ٿا وڃن ته جيڪڏهن اسان وڃون ته صحيح پر واپسي اسان موٽنداسين ڪيئن، اسان کي ته نظر ئي ڪونه ٿو اچي روڊ. ۽ ڪلهه ته مان ڪجهه اهڙيون فوٽيجز ڏٺيون جو انهن ۾ واقعي ڏسي ڪري مون کي خوف پئي ٿيو، لٽرلي مان موبائل ۾ ويٺي ڏٺو مون کي خوف پئي ٿيو، مان چيو يا الله هينئر جيڪڏهن هن پاڻي ۾ ڪوئي اڳتي نڪري ته هي واپس ڪيئن موٽندو؟ رستو ته آهي ئي ڪونهي، چئني پاسن ڏانهن پاڻي آهي، ائين ٿو لڳي ڄڻ درياء آهي، سمنڊ آ، ڇا آهي؟ ۽ اتي ماڻهو اڃا تائين پاڻي ۾ ٻڏل آهن، اندر لاشون ڪيتريون هونديون، ڪجهه ڪڍيون ويون آهن، ڪجهه جي تدفين ٿي وئي آهي، ڪجهه اڃا اندر هونديون، ڪجهه کي اڃا ريسڪيو ڪيو ٿو وڃي، ڪيترن ڏينهن کان هڪڙو ٻار جيڪو هيو، نه پيو ملي، گهر جي ڪنهن ڇت تي مٿي هيو، ڪا ٽيم اتي پهتي آ، ان ان کي ريسڪيو ڪيو آ، ٻار 5 6 ڏينهن همت ڪري پنهنجي حوصلي سان الله جنهن کي رکي، ڳالهه اها آهي ته جس ڪو الله رکي اس ڪو ڪون چکي، ته ان ٻار کي الله سائين همت ڏني آ ۽ الله سائين ان ٻار کي صبر ڏنو آ. 12 13 سالن جو هڪڙو ڇوڪرو جيڪو اڃايل بکايل رات ڏينهن خوف ۾، ۽ جڏهن اهو پنهنجي پيء سان مليو آ ته هن جي پيء جي ته عيد ٿي وئي. ظاهري ڳالهه آ اولاد هڪڙي نعمت آهي ۽ هو جيڪڏهن وڇڙي ويو پنهنجي ماء پيء کان ۽ وري هنن کي مليو ته هنن جي ته عيد ٿي وئي. سو. برائي مهرباني ڳالهه اها ئي آهي، ڊيلي بيسز تي اسان فلڊ جي حوالي سان ئي شوز ڪري رهيا آهيون ۽ جيسيتائين حالات ڪجهه بهتر يا نارمل نٿا ٿين، اسان جي ٽرانسميشنز ائين ئي هلنديون رهنديون ۽ توهان به اسان جي پروگرام ۾ شامل ٿي سگهو ٿا، اسان کي ڪالز ڪري سگهو ٿا. اسان سان گڏ ٻه زبردست گيسٽ به آهن، انهن سان به ڳالهائينداسين، پر پهرين مان شوبي ڀائي کي سلام ڪرڻ چاهيندس. السلام عليڪم شوبي ڀائي، ڪيسي هين آپ، ٺيڪ هين؟ السلام عليڪم ڪرن، اور بلڪل ٺيڪ هون، مگر پورا پاڪستان سوگوار هي، ظاهر هي ڪيونڪه پاڪستان ڪا ايڪ بيشتر يعني 70% حصه جو هي اس وقت پريشاني ۾ مبتلا هي. سيلاب جو هي وو سب ڪي سامني فلڊ هي اور بس عوام سي اپيل يي ڪي ايڪ شعر مجهي احمد فراز صاحب ڪا بهت صبح سي برين ۾ سرڪوليٽ ڪر رها هي، آ رها هي بار بار ڪي ڪيا بات ڪر جاتي هين لوگ جس ڪو هم سمجهه نهين پاتي. انهون ني ڪها ڪي اس ڪي وو جان هي اسي پاس وفا ٿا ڪي نا ٿا. تم فراز اپني طرف سي ايڪ شمع جلاتي جاتي. تو عوام سي ميري يهي گذارش هي ڪي ڪون ڪيا ڪر رها هي ڪيا نهين ڪر رها هي، هم ڪيا ڪر رهي هين، هم سي جو هو سڪتا هي همين وو ڪرنا چاهيي. ڪرن اس وقت اس موقعي پر ايڪ ڇوٽا سا عطيه بهي وو بهت هي ان لوگون ڪي ليي جن ڪو ضرورت هي. ضرورت هي اور هي موقعي جو فائدو نه کڻو. هن ٽائيم جيڪو آهي نه موقعي جو فائدو نه کڻو. اسان جي عوام، مان چوان ٿي ته اسان جي عوام کي الله سائين ٿورو جيڪو آهي نه هدايت ڏي ته موقعي جو فائدو نه کڻو. صدقه جاريه وارو ڪم آهي، توبه ڪيو، موقعي جو فائدو نه کڻو، ڪاروبار نه ٺاهيو هن مجبوري کي، ڪنهن جي مجبوري کي ڪاروبار نه ٺاهيو، خدا جو واسطو اٿو. اگر ڪنهن جي مدد نٿا ڪري سگهو ته دعا ڏيو، دعا به جيڪڏهن نٿا ڏئي سگهو ته خاموش ٿي وڃو، پر ڪنهن جي مجبوري جو هن ٽائيم فائدو نه کڻو. خدا نخواسته خدا نخواسته جيڪڏهن هو هن وقت مجبور آ، توهان ان جي مجبوري جو فائدو کڻو ٿا ۽ اها مصيبت سڀاڻي توهان جي مٿان اچي وڃي، توهان ڪهڙو منهن ڏيکاريندؤ پنهنجي رب کي؟ سو هي ٽائيم آهي هڪ ٿيڻ جو ۽ پنهنجي الله کان معافي گهرڻ جو ۽ هڪ ٿيڻ جو وقت آهي. مان توهان کي ٻڌايان ويوئرس اسان سان گڏ آهن صوفي دلاور احمد ڏکڻ صاحب، صوفي فقير امام الدين ڏکڻ ستاري فائونڊيشن ۽ هسبنڊ وائيف آهن منهنجي ليفٽ تي يسرا اويس ميمن چيئرپرسن شاهين پاڪستان ويلفيئر سوسائٽي ۽ محمد اويس ميمن چيئرپرسن آهن. سو سڀنين کي سلام ڪنداسين ۽ انهن سان کوڙ ساري ڪچهري ڪنداسين. اسلام عليڪم. اسلام عليڪم سر، ڪيسي هين آپ، ٺيڪ هين؟ تان ڪيئن آهيو، ٺيڪ آهيو؟ يسرا تان آپ ڪيسي هين سر؟ الحمدلله ٺيڪ ٺاڪ. مين آپ سب ڪو جو هي رنگن ڀري شام مين خوش آمديد ڪهتي هون. سر فرسٽ مين آپ سي اسٽارٽ ڪرنا چاهون گي ڪي آپ ڪي جو فائونڊيشن هي اس وقت ڪيا ڪام ڪر رهي هي؟ بسم الله الرحمٰن الرحيم. حق موجود. اسان جي جيڪا صوفي فقير امام جن ڊکڻ ستاري فائونڊيشن آهي، هن مهل جيڪو ملڪ ۾ ڏسو پيا ته اوهان جو جيڪو هي فلڊ جو پرابلم هلي ٿو پيو، سيلاب اچي ويو آهي ۽ اهو زياده ڪري بارش جي ڪري وڌيڪ جيڪي ته ان ۾ اسان پنهنجو ڪنٽريبيوشن ڪيون ٿا پيا ۽ ڊسٽرڪٽ شڪارپور ۾ هن مهل اسان فوڪس ڪيون ويٺا آهيون. اسان جو ڳوٺ به اتي آهي ڊکڻ شهر ڊسٽرڪٽ شڪارپور ۾ اسان اتان جا آهيون. اتان جي به حالات ڏاڍيون بريون آهن جيئن توهان سڄو اهو بريف ڪري ويو ته جتي ڪٿي جيڪو آهي سو پاڻي سان ۽ فلڊ سان ۽ زمينون ڀريون پيون آهن، ايگريڪلچر سڄي تباهه ٿي چڪي تباهه ٿي چڪي آهي سر هن وقت ها. ۽ اسان جي جيڪا ايڪانامي ڊپينڊ ٿي ڪري پاڪستان جي چئجي سنڌ ته آهي پر سڄي پاڪستان جي اها ايگريڪلچر ايڪانامي آهي. جي جي. ايگريڪلچر هن مهل اسان وٽ جيڪو چانور جو فصل هو اهو سمجهو ته 100% تباهه ٿي چڪو آهي. سڀ کان پهريان پاڻي گهٽ هيو وري پاڻي آيو ۽ اسان ڇو جو زميندار به آهيون اتان جا ته ان ۾ ايگريڪلچر تباهه ٿي وئي آهي ته هي هڪڙو وڏو جيڪو آهي سو ڊزاسٽر آهي ۽ هن کي ڪو هڪڙو ماڻهو منهن نٿو ڏئي سگهي. گورنمينٽ مشينريء کي ڪم ڪرڻ کپي اهي ڪن ٿا پنهنجي حساب سان پر هي وقت تنقيد جو به ناهي. هي وقت آهي ته سڀني کي ملي ڪري ۽ عام ماڻهو جيڪو افيڪٽ ٿيو آهي ان جي مدد ڪرڻي آهي ان تائين پهچڻو آهي ۽ اهو ايڏو آسان ناهي هر ماڻهو پنهنجي لحاظ سان ڪوشش ڪري ٿو ته اسان جي آرگنائيزيشن به جيڪا آهي ستاري فائونڊيشن اها به اتي ڪم ڪري ٿي اسان اتي پنهنجي ڊسٽرڪٽ ۾ مالي امداد به ڪيون پيا ۽ ٽينٽس جي وڏي سخت ضرورت آهي اڃا تائين ڪجهه اسان پڄايا آهن پر ان ليول تي نٿا پڄي ڇو اسان اسٽيٽ ته نه آهيون اسان جا هڪڙا لميٽيڊ ريسورسز هوندا آهن جنهن ۾ اسان جا ڪجهه پنهنجا ميمبرس آهن ڪجهه اسان جا فارين دوست آهن جيڪي اسان کي ڊونيشنس وغيره ڏيڻ لاء ڏين ٿا ته نيڪسٽ ويڪ اسان وري وڃون پيا اتي ۽ ڪوشش ڪيون ٿا جيترو ٿي سگهي جيترو ٿي سگهي اسان اتي وڃي انهن پنهنجن ماروئڙن جي پنهنجي. ماڻهن جي هيلپ ڪيون. بلڪل سر. ۽ اهو ئي اسان جو هن مهل مشن آ. نه نه all the best to you sir الاهي سٺو ڪم ڪري رهيا آهيو سر هڪڙو سوال ڪرڻ چاهيندس توهان کان ابائوٽ ٽينٽس ته ٽينٽس هينئر ڪجهه ته مارڪيٽ مان شارٽ آهن ۽ اهو توهان کي خبر آهي ته ڇو آهن هتي ڪاروبار ٺاهيو ويو آهي مجبوري جو فائدو بخوبي اسان جي عوام کڻندي آهي سو جيڪي ملن ٿا ته ڏاڍا مهنگا ٿا ملن هينئر ته 30,000 25,000 35,000 تائين ٽينٽس وڃي پهتا آهن ته توهان کي جيڪو آهي هڪڙو ٽينٽ ڪيتري مليو؟ انيشلي اسان فرسٽ فيز ۾ جڏهن کنياسين ته منهنجا ڪجهه دبئي جا دوست آهن جن اسان کي هيلپ آئوٽ ڪيو رفيق کهڙو صاحب آ ڪجهه ٻيا دوست آهن ته هنن اسان کي جيڪا ڏنا اسان کي انيشلي 10,000 ۾ صحيح. 12 باء 15 جو ٽينٽ هڪڙو مليو ۽ واٽر پروف ٽينٽ جو اهو 10,000 ۾ اسان کي ڪراچي ۾ پيو پوء وري ٽرانسپورٽيشن اسان ڪئي سي لاڙڪاڻي تائين ته ان مهل 10,000 رپيا هيو پر هاڻي ڪجهه ڪاسٽ ريڊيوس به ٿي آ ڪجهه وري ڪجهه وري وڌائي به ڇڏيو اٿو جيئن توهان چيو ته اسان وٽ هتي اصل ڏسو نه هي اسان سان جيڪا مصيبت ٿئي ٿي اها به انهن تاجرن جي ذخيره اندوزي جي ڪري ٿي ٿئي الله تعالي ناراض ٿو ٿئي پيو. بيشڪ. دنيا ۾ جتي وڃو رمضان شريف ايندو آ اسان روپئي واري شيء کي ٻه روپيا ڪري ڇڏيندا آهيون. لنڊن ۾ مان هيم رمضان آيو چار ڏينهن پهريون رمضان پيڪيج هڪ پائونڊ واري شيء اڌ پائونڊ ۾ ڪري ڇڏيون فار مسلمس. هاڻي هو مسلمان ناهن مسلمان اسان آهيون. صحيح ڳالهه آ. رمضان اسان جو آ فاسٽنگ اسان کي آ. هن ملڪ ۾ اسان ذخيره اندوزي. هي سڄ جيڪو به اسان جي ملڪ تي هي آفتون اچن ٿيون پيون ان جي ڪري ٿو ٿئي ۽ الله سائين فرمايو آ ته جيڪڏهن هڪ وقت جو توهان کاڌو کائو ٿا نه ته ٻئي وقت جو به مان توهان سان واعدو ٿو ڪيان توهان کي ڏيندم توهان ان کاڌي کي ذخيرو ڪري نه رکو توهان جيڪو هينئر توهان کي ملي ٿو توهان کائو ٻئي ٽائيم جو واعدو منهنجو آ مان توهان کي پاڻ ڏيندم ۽ بيشڪ الله اهو به فرمائي ٿو ته نه بکيو سمهاريندم نه بکيو توهان کي اٿاريندم. توهان ڏسو اسان جڏهن اٿندا آهيون صبح جو ان کان پهرين ئي اسان جي ناشتي جو بندوبست الله سائين ڪري ٿو ڇڏي ۽ ڪيئن ٿو ڪري اها رب جي ذات ئي ڄاڻي ٿي اسان ڪجهه به ڪونه آهيون ڪجهه به ڪونه آهيون هو ان رب جي هٿ ۾ ئي آهي ۽ برائي مهرباني هي سڀ نه ڪندا ڪيو ايترو ڪجهه توهان عوام کان لڪائي ڪري جيڪڏهن توهان خزانن ۾ ڀري رکو ٿا سر ايڏن مطلب ڪيترا ٽن جيڪا اسان جي اها اناج جيڪو هئي ڪيئن خراب ٿي وئي. اهو ضايع ٿي ويو. هنن اسٽوريج ڪنهن غريب کي ڊسٽريبيوٽ ڪري ڇڏين ها سر. هنن اسٽوريج ڪئي، هنن ڪڻڪ اسٽوريج ڪئي، اڄ اها ڪڻڪ ڪٿي آهي؟ ضايع ٿي وئي. ته هي اسان جي مٿان اهو ئي آهي. ڏسو نه جيئن توهان چيو ته الله سائين ذمو آهي، قرآن شريف ۾ الله سائين فرمايو آهي ته وما من دابة في الارض الا علي الله رزقها جيڪا نفس واري شيء مون ساهه واري شيء پيدا ڪئي آهي ان جي رزق روزيء جو ذميدار الله آهي. بيشڪ آهي. ان يقين تي اگر انسان بيهي ته پوء هي پر شايد اسان جنهن ماحول ۾ رهون ٿا ڇو جو اسان وٽ چيڪ اينڊ بيلنس ڪونهي ڪو قانون آهي اسان وٽ ان جي امپليمينٽيشن ڪونهي ڪا هر قانون اسان وٽ موجود آهي پر ان جي امپليمينٽيشن ڪونهي ڪا ان جي ڪري ئي اهي جيڪي ذخيره اندوز آهن اهي پنهنجو ذخيرو ٿا ڪن هاڻي توهان کي ان جو هڪڙي مثال ٿو ڏيان انهن ئي ڏينهن ۾ اسان جن دوستن مون کي هيلپ آئوٽ ڪيو هنن مون کي ڪجهه 40 50 بسڪيٽن جا ڪارٽنس به ڏنا ته ڀائي هي به ڊسٽريبيوٽ ڪيو. اسان اتي ڊسٽريبيوٽ ڪري آئون پنهنجي ڳوٺ ۾ واپس پڄيم خبر پئي ته سائين ان تي ايڪسپائري ڊيٽ لڳل هئي ته مون ان وينڊر کي ڪال ڪئي مان چيو يي آپ ني ڪيا ڪيا يي آپ ني پئسي ليي هم سي توهان اگر اڇا ماڻهن ۾ هتي ديدا دلير ڏسو هن جو وائس نوٽ مون پڙهيو آهي آن ايئر ٿو وڃان مان ڏيڻ نٿو چاهيان هن وائس نوٽ تي مون کي چيو ته سر پاڪستان ۾ تو ايڪسپائري چيزين عام چلتي هين. هاڻي هي سوچ آ اسان جي بزنس مين جي، هي سوچ آ اسان جي واپاري طبقي جي. سر اگر خدا نه خواسته ڪنهن جي ڊيٿ ٿي وڃي ان جو ريسپانسبل ڪير ٿيندو؟ ٻڌايو ته معنيٰ هن کي ريگريٽ ته ڪوئي ڪونه هيو پر هو ديده دليري سان چئي ٿو سر پاڪستان ۾ تو ايڪسپائري چيزين چلتي هين ڪوئي فرق نهين پڙتا اگر ايڪسپائر چل جاتي هين. هاڻي هي سوچ آ، هي مينٽل اپروچ آ ته اسان وٽ هي عذاب ڇو نه ايندو؟ هي عذاب ٿوري آ، هي ته اسان جي پنهنجي اعمال آهن. اعمالن جي سزا. هي پنهنجي اعمال آهن. الله سائين ايترو جيڪو آ بي رحم نٿو ٿي سگهي. 10 ڏينهن بارش پوڻ، 5 ڏينهن بارش پوڻ ڪهڙو انفراسٽرڪچر ڪونهي ڪو. توهان وٽ انفراسٽرڪچر ڪونهي نه. توهان ٻاهرين دنيا ۾ هليو وڃو 24 24 ڪلاڪ بارش آ. ملائيشيا اسان کان پوء آزاد ٿيو آ. ٿائلينڊ اتي ٿئي ٿي. ملائيشيا اسان کان پوء آزاد ٿيو آ. اڄ توهان اتي وڃي ڏسو. هو سڄو پاڻي رزرو ٿا ڪن. اسان اهو پاڻي اسان ريزرو وائز ته ڪجهه آهي ني ڪونه هاڻي اهو پوء اسان جي لاء عذاب ٿو ٿئي انفراسٽرڪچر ناهي ڏسو نه پري مونسون ڪا پلاننگ ڪونهي ڪنهن اداري جي ڪنهن گورنمينٽ جي ٻيو اسان وٽ ويلفيئر ته آهي ئي ڪونه هي ڪم ٿيندا آهن ويلفيئر سان ويلفيئر اسٽيٽ. اسان آهيون ڪونه پر جيڪي ويلفيئر جا پئسا اچن ٿا اهي اسان جا جيڪي چڱا مڙس آهن کائي ٿا وڃن انهن جو پيٽ ئي نٿو ڀرجي ته عام ماڻهو تائين اها شي ڊليور ڪيئن ٿيندي؟ عام ماڻهو تائين ان جو اثرات پڄن ئي ڪونه ٿا پيا ته هي سڀ ريزنز جمع ٿي ويا آهن. جمع ٿي پوء اچي هي رڙيون ٿا ڪن ته ڪجهه ناهي ڪجهه ناهي. سڀ ڪجهه آهي. پاڪستان ۾ الله هر شيء ڏني آهي. هر نعمت آهي. هر نعمت الله سائين اسان کي ڏني آهي پر اسان ان جو قدر نه ڪيو آهي. اسان ان جو قدر قرآن شريف هڪڙي آيت توهان سان ننڍڙي مان ٻي به شيئر ڪندم ته قرآن شريف سورة آل عمران ۾ الله سائين فرمايو آهي لن تنالوا البر حتي تنفقوا مما تحبون ومما تنفقون ته جيڪا به شيء الله جي راهه ۾ ڏيو اها بهتر ڏيو. هاڻي هي اسان هڪ ته ڊونيشن وٺي ماڻهن کان ڏيون وري اسان کي ايڪسپائر شيون ملن ته مون کي ٻڌايو ته توهان کي برڪت ڪٿان ٿيندي؟ الله جي رحمت ڪٿان ايندي؟ الله جي رحمت ته نه ايندي پوء هي زحمت ئي آهي. اها بارش زحمت به ٿي وئي اسان لاء. بلڪل صحيح ڳالهه آهي سوري ٽو سي مون کي نه چوڻ کپي پر مان مجبور ٿي ويندي آهيان سم ٽائمز مان ڏاڍي مجبور ٿي ويندي آهيان مان پنهنجي لائيو شوز ۾ سم ٽائمز ڪجهه اهڙيون ڳالهيون ڪري ويندي آهيان جو پوء مون کي به فيل ٿيندو آهي ته مون کي نه چوڻ ايترو سچ نه ڳالهائڻ کپي پر جيڪي اسان کي امدادون ملن ٿيون يا اسان ڪٿي ڏيون ٿا جنهن به آرگنائيزيشن کي يا ڪنهن ويلفيئر کي يا ڪنهن به ايڪس وائي زيڊ جٿي به مون کي سم ٽائمز فيل ائين ٿيندو آهي ته اڌ ڏين ٿا اڌ رکن ٿا. الله کي جواب ڏيڻو اٿن. سر مون کي فيل ٿيندو آهي. ها بلڪل ائين هوندو. الله کي جواب نه ڏسو نه هڪڙي شيء جيڪا توهان کي ملي ٿي اها زڪوات ٿي ملي. جيڪي به ماڻهو توهان کي اهي زڪوات ۽ صدقات تان ملن ٿا اهي اگر جي توهان وري ان مان به پنهنجي لاء رکي ڇڏيو ته پوء ته اهو ڪو ويلفيئر ته نه ٿيو نه اهو ته ڪم نه ٿيو. بلڪل آهي. ان کي 100% بلڪه ان ۾ پنهنجا به ٻه رپيا ايڊ ڪري اڳتي ڏجن. صحيح ڳالهه آهي بلڪل صحيح ڳالهه آهي. ائين ٿيڻ کپي نه ته اسان جيڪي به ڪم ڪيون ٿا گورنمينٽ پنهنجي ليول تي ڪم ڪري ٿي هاڻي هي جنهن مهل هڪ ميسو جيڪو آهي ڊسٽرڪشن آهي ۽ تباهي آهي وڏي ۽ ڏسو 2010 ۾ جيڪو سيلاب آيو اهو هڪڙو ڊفرنٽ ايرياز مان گذرندو ويو گيپ گيپ سان هيو ان هڪ افيڪٽ ڪيو سم ايرياز کي هي ته مٿان جيڪو بارش وسي آهي ان ۾ ته 80% هائوسز جيڪي آهن سي ڊيمولش ٿي ويا ڊيمولش ٿي ويا آهن ڪچا گهر آهن ماڻهن جا اسان وٽ انٽريئر سنڌ ۾ ان کان پوء وري هنن جيڪا ڪا پلاننگ نه هئي پاڻي اچي لٿو سم نالا واپس ٿيا پاڻي ته اهو سيلاب ته اڃا آيو ئي ڪونهي هي ته بارش جو پاڻي آهي هو ته اڃا اچڻو آهي هو ته اڃا پويان آهي اڃا پوئتي بيٺو آهي الله سائين ان کان امان ۾ رکي بچائي هي ته بارش جي پاڻي هي اسان کي جيڪو آهي سو ٻوڙي ڇڏيو ڇو جو ڪا اسان وٽ پلاننگ ڪونهي اسان وٽ جيڪي نالن تي قبضا آهن اتي وڏن وڏن ماڻهن جا بنگلا ٺھيا پيا آهن. اهي ڊرينيج سسٽم توهان جو صحيح ناهي. توهان پورو ڊفينس ڏسو. توهان وٽ ڊفينس جيڪو ٻڏي ٿو. هاڻي ڊفينس کان وڌيڪ ته ڪو ڪا ڪراچي ۾ ڪا پوش ايريا ناهي نه. 25 ڪروڙ جي ڪوٺي آ ۽ بيسمينٽ ۾ پاڻي بيٺو آ. ۽ اهو ڊفينس آ جتي توهان هر مهيني هر مهيني توهان انهن جي فيس ٿا ڀريو. ڊي ايڇ اي آ، انهن جو ڪنٽرول آ، انهن جي پنهنجي باڊي آ، انهن جي پنهنجي وجلنس آ، سرويلنس ٽيم آ، توهان هڪڙي سر به ڊي ايڇ اي جي مرضي سان نٿي پر ڳالهائڻ لاء ڪوئي ڳالهائي نٿو سر توهان کي ياد هوندو جنهن ٽائيم ڊفينس ۾ ڊرينيج سسٽم ٺاهيو پيو وڃي فوٽ پاٿس جي کان هٽي ڪري روڊ کي وچ ۾ کوٽيو ويو هيو ۽ اهي جيڪي ننڍا ننڍا اهي ڊرينيج سسٽم ٺاهيا ويا هيا وڏن کي شارٽ ڪري ڇڏين صفا ننڍا ته ان ٽائيم به ڪافي مسئلو ٿيو هيو ته هي اڳتي جي لاء ان فيوچر جي لاء ڏاڍو خراب آ ۽ هميشه هي جيڪو ڊرينيج سسٽم هوندو آ اهو انڊر گرائونڊ هوندو آهي ۽ اسان وٽ هر شي ٻاهر آ ۽ اهڙي طريقي سان آهي جو ان کي به پراپر رستو نٿو ڏنو وڃي. ڪراچي ۾ توهان وٽ هڪڙي پرائيويٽ سوسائٽي ٺهي آ هاء وي تي توهان ڏسو اتي پاڻي نه بيٺو ڇو نه بيٺو ڇو جو هنن جو ويزن هيو هنن پراپر پلاننگ سان ڪم ڪيو آ اسان وٽ اهو سرڪار ۾ اهو ڪم ڪونه ٿو ٿئي پيو. اسان وٽ پلاننگ ڊويزن آهي، ڊپارٽمينٽس آهن، نالي جا آهن، انهن ۾ ڪو ڪم ڪونه ٿو ٿئي. پرائيويٽ ماڻهو به هر ڪوئي در جي ٻاهران قبضو تي لڳو پيو آهي. ته هاڻي ماڻهن کي سوچڻو پوندو، ماڻهن کي ريئلائيز ڪرڻو پوندو ته ڀائي اسان کي اڳتي ڪيئن انهن شين کي منهن ڏجي. الله ڪري ڪو الله سائين هدايت ڏين انهن ماڻهن کي به. اسان سان گڏ يسرا اويس ۽ محمد اويس به آهن، ٻئي هسبينڊ وائيف آهن. سو انهن سان به ڳالهائينداسين. سر پهلي مين آپ سي اسٽارٽ ڪرنا چاهون گي ڪي ڪيا ڪام ڪر رهي هين ابي آپ فلڊ ڪي اوپر؟ الله ڪي نام سي شروع جو بڙا مهربان نهايت رحم ڪرني والا هي آپ ڪا بهت بهت شڪريه آپ ني بلايا اور مين اقبال ڪي اس شعر سي آغاز ڪرتا هون ڪي ديار عشق مين اپنا مقام پيدا ڪر نيا زمانه نئي صبح و شام پيدا ڪر اگر خدا دل فطرت شناس the تجھ ڪو سڪوت لعل و گل سي. कलाम पैदा कर, मेरा तरीक अमीरी नहीं फ़कीरी है, खुदी ना बेच गरीबी में नाम पैदा कर। तो इसी मकसद और इसी काबिल वजूद जो शाइन पाकिस्तान वेलफेयर सोसाइटी का है वो इसी इशार के बिना पर है कि हमें जो नाम पैदा करना है वो अमीरी में नहीं करना। अमीर तो हर कोई हो जाता है, हम खाना भी खिला देते हैं, लोगों की मदद भी कर देते हैं, लेकिन हम अपनी ऑर्गेनाइजेशन को यहाँ से आगे डेवलप करके तालीम, तरबियत और उसको इंफ्रास्ट्रक्चर पे बदलना होगा। हम पाकिस्तानी हैं अल्हम्दुलिल्लाह, हम सिंध धरती के बासी हैं, हम रहते हैं, लेकिन हमारे इधर एक कॉन्सेप्ट जो दिया हुआ है कि हम हमेशा बस ये बिजली चली गई, लाइट चली गई, पानी फला। आप सोचे तो सही कि दुनिया कहाँ से कहाँ पहुँच गई। हम शिकवाए ज़ुल्मत शब से तो कहीं बेहतर था कि अपने हिस्से की कोई शमा जलाते जाते। आप गलत कर रहे हैं, मैं आप पे उंगलियाँ उठा रहा हूँ, आप मुझ पे उठा रहे हैं, हम कब मिलकर सब साथ चलेंगे? आज भी अगर हम एक नहीं होंगे तो फिर कब होंगे? आप अभी देखें कह रहे थे कि एक्सपायरी डेट और ये सब चीज़ें तो बहुत है बोलने के लिए बातें। मैं आपको पॉइंट ऑफ पे आऊँ कि इस वक्त जो हालत है सिंध की, हम समझ रहे हैं कि पानी आ गया, सैलाब का रेला आ गया, बारिश हो गई, प्याले बन चुके हैं प्याले। जी जी, पूरा पूरा गोठ, और जैसे हम एक प्याला रखें और बारिश हो तो कैसा होगा, इस तरह प्याले हैं। ये गोठ देहात नहीं रहे, प्याले बन गए पानी के। और अभी जो सैलाबी रेला आ रहा है वो प्लस है, यहाँ पे लोग नहीं समझ पा रहे अभी तक। यकीन माने ब्रीफिंग कमांडर साहब दे रहे थे, हम एनजीओ को बुला के, जो वहाँ पे मुआहिदा हुआ, जो बैठे थे दावत इस्लामी और सारे बड़े बड़े इदारे थे, तो वहाँ पे उनको गाइड किया है, तो उसमें मैं भी मौजूद था। तो उसमें कहा कि आप लोग समझ ही नहीं पा रहे हो क्या रहा है हमारे सिंध के साथ या दूसरी जगहों पे भी, KPK पे। बोला ये प्याले बन चुके हैं, आप समझ रहे हैं कि हम शायद समंदर का पानी रोक लें या सैलाबी पानी रोक लें। सैलाब चीज़ें अलग हैं, पानी के डैम टूटना या डैम से पानी ओवरफ्लो होना वो सब अलग है। ये प्याले बन चुके हैं। हमारे जो जितने देहात थे, बोला वहाँ पे घर तो एक कभी भी पक्का तो बना ही नहीं है, महलात बन जाते हैं, कोठियाँ बन जाती हैं वडेरों की, जागीरदारों की। हमारे बच्चों के, हमारे लोगों के, हमारे गरीब लोगों के घर हमेशा क्या होते हैं, कच्चे होते हैं। वो कच्चे से बारिश से डूब जाते हैं, दीवारें गिर चुकी हैं। बोला एक जगह नहीं है जहाँ पे हम कैंप लगा सकें। ये आर्मी के लिए, ये नेवी के लिए, ये एयरफोर्स के लिए जी, ये पाक फ़ौज के लिए, ये एक आम NGO shine Pakistan या सर नहीं कह रहे। और JDC और जितने बड़े इदारे हैं सब यही परेशान है कि हमें कुछ जगह नहीं मिल रही है। टेंट यहाँ से भेजे जा रहे हैं लेकिन वहाँ लगने की जगह नहीं है, जहाँ लगाए जा रहे हैं वहाँ पे पानी आ रहा है। और दूसरी बात, वहाँ की ज़मीन इतनी जरखेज़ी और वो है क्योंकि पानी इतना बैठ गया है कि वहाँ पे बंदा सो नहीं सकता। उसके लिए ब्लैंकेट्स, कंबल और उसकी जगह रज़ाइयों की बहुत ज़रूरत है। ये मैं यहाँ से आपके ऑनलाइन पे वो कर रहा हूँ कि लाइव टेलीकास्ट चल रहा है, तो उसमें मैं कहना चाहता हूँ कि आप मेहरबानी करें, ब्लैंकेट्स दें। मौसम अब सर्द होता जा रहा है, मौसम में भी चेंज आ रहा है, और उसके साथ साथ और पानी मज़ीद जो नीचे ज़मीन पर वो बहुत गीली फ़र्श है, बल्कि आप नहीं है, सादा नहीं है, उस पर कंबल रखो, आप कुछ भी रखो, आपको नहीं सेटिस्फाई नहीं होती जी। हाँ। और फिर मासूम बच्चे हैं और उनके तन में कपड़े नहीं है। असल बेसिकली हमें कपड़ों की ज़रूरत है, बेसिकली हमें ऐसे टेंट चाहिए जो वाटर प्रूफ हो। ये जो बता रहे थे तो बिल्कुल सादा टेंट है, वाटर प्रूफ टेंट उससे भी महंगा है। हमने जो कराची यूनिवर्सिटी पे अपना कैंप लगाया है, हमने वहाँ पे यही गुजारिश की है कि वहाँ पर टेंट की ज़रूरत तो है, साथ साथ कपड़े दें, ब्लैंकेट्स दें, कालीन दें। जो हम रेड कारपेट पे बड़े बड़े इवेंट तो करते हैं माजरत के साथ, और एक शील्ड उसको पकड़ा दी, एक शील्ड उसको पकड़ा दी, कभी वज़ीर आला को बुला लिया, ये तो बहुत हम करते रहते हैं। मेहरबानी करें कि रेड कारपेट ना दे सकें, लेकिन आप एक कारपेट अपने घर का ही छोटा सा उठा के हमें डोनेट करें कि हम वहाँ तक पहुँचा सकें। और यहाँ पे एक सेकेंड पॉइंट के खुश्क मेवाजात, जिसमें आपके पास बादाम हो गई या कोई छोटी चीज़ें हो गई, आपके पास दूध हो गया, जिसपे आप क्विकली सर्विस पे आप चाय बना सकते हैं, आप पत्ती हो गई, खुश्क मेवाजात हो गए, तो ये चीज़ों पे फोकस की जाए। क्योंकि वहाँ पे हम समझ रहे हैं सिर्फ 15 दिन है, अभी शोर शराबा होगा, KTN ने थोड़े से कर लिए और सिंधी न्यूज़ ने कर लिए, ARY ने कर लिया, उसके बाद बस फिर ख़त्म, सब सेट हो जाएगा। नहीं सेट होगा, अभी तो तबाही शुरू हुई है। जी हाँ, अभी तो तबाही शुरू हुई है, ये सालों तक भी नहीं होगा ये कवर अप। आप क्या समझें, आप देखें पानी आपके पीछे स्क्रीन पे चल रहा है, पानी इतना है कि हमें खुश जगह नहीं दिख रही। और ये होने के बाद हम कैंप लगाने के बाद इनको अगर हम कर भी देते हैं और सही जगह पे ले भी आते हैं, अभी सिर्फ नकल मकानी हो रही है, ये याद रखिएगा। हम उनको खाना पहुँचा रहे हैं और सिर्फ कोशिश हो रही है आर्मी के थ्रू या गवर्नमेंट ऑफ सिंध के थ्रू कि हम वहाँ से सिर्फ निकाल के इनको कहाँ ले जाएँ, कोई अच्छे स्कूल में ले जाएँ, कोई हॉस्पिटल में ले जाएँ या कोई सेफ जोन तक ले आएँ। अभी सिर्फ काम इसी पे हो रहा है। वहाँ घर कब बनेगा, पानी कब साफ होगा, कब फिर फसलें वापस से आबाद होंगी, उसका दूर दूर तक किसी को पता ही नहीं है और कोई भी टाइम पीरियड बता नहीं सकता जी। ये सालों में, और 2005 का ज़लज़ला, 2010 का जो सैलाबी, ये कुछ भी नहीं था। 2022 की तबाही इतनी है कि आप अभी NDMA की मैं रिपोर्ट अभी देख के आ रहा हूँ, 4 मिलियन प्लस लोग पूरे पाकिस्तान के अंदर इससे मुतासिर हुए हैं और सिंध उसमें 2.5 मिलियन पे पहुंच चुका है। और ये कहा जा रहा है कि उसका कोई टाइम पीरियड है ही नहीं। NDMA खुद कह रहा है कि हमारे को खुद नहीं पता कि ये कब तक सेटल होंगे, कमो बेश उनसे कहे 5 साल। ये भी सिर्फ हम अंदाज़ा लगा सकते हैं कि जब तक ये सब चीज़ें साफ़ होंगी फिर ये घर जैसे जैसी सिचुएशन थी ना उस सिचुएशन में आने के लिए, सिर्फ वो नॉर्मल सिचुएशन, कोई हम मलेशिया में नहीं थे 5 साल। क्योंकि इसलिए कि ये घर जो बनता है ना, ये जो ईंट लग लग के जो बेचारे मजदूरी करते हैं, मेहनत करते हैं, फिर ये खेती बाड़ी होती है, तो कहा कि 5 साल तक ये जिस सिचुएशन पे सिंध दिख रहा था ना या KPK दिख रहा था, जहाँ जहाँ सैलाब आया, हम फिर से उसी स्टेबल पे होंगे और वही तस्वीर सेम उस तस्वीर तक आएंगे। 5 साल वो सिर्फ कह रहा है कि हम अंदाज़ा लगा सकते हैं, अंदाज़ा। तो ये है हालत। और अभी असल में फिर अच्छा ये जो आपने बात बताई कि एक्सपायरी डेट की चीज़ है, आपको एक और बात बताऊँ, लोग बिस्किट लेकर आ रहे हैं, लोग जो इस तरह के फ्रूट्स के जो आइटम्स होते हैं पैकेट के अंदर, जो भी चीज़ पैकेट में आती है, यकीन माने जो वो रख के चले जाते हैं, हम भी देख रहे होते हैं, तो उसमें 4 डब्बे अगर सही होते तो एक खराब होता है, या 15 दिन भी नहीं रहे होते। अब मुझे बताएं ये बिस्किट वहाँ तक पहुँचने में, क्योंकि अभी तो सिर्फ ये कैंप में पहुंचा है, तो आपको पता है 5 से 7 दिन तो वो लग जाता है। तो मुझे बताएं कि ये 1 हफ्ते की एक्सपायरी वाली चीज़ें देना या 3 दिन की एक्सपायरी वाली चीज़ें देना, या एक्सपायर 6 डब्बों में से एक एक्सपायर है, 5 सही है, तो इसका मतलब ये एक डब्बा कहाँ से आया भाई? तो ये बिस्किट के डब्बे तक अगर आप अल्लाह माफ़ करे इस तरह की चीज़ें आप देंगे तो किस तरह चलेगा? अब लोगों को बेचारों को इतना, अब लोग होता है बल्क क्वान्टिटी में, देखिए जो डोनेशन भी करता है ना, और आपको बता दूँ कि बच्चे, छोटे छोटे बच्चे अपने गले उठा के ला रहे हैं, अपनी मजदूरी की चीज़ें, अपनी जो अपनी सेफ जोन की थी। कराची वालों को एक यहाँ पे, क्योंकि सिंध का एक बहुत बड़ा शहर है और ये कहते हैं बुनियाद है, आज उसने जो साबित किया है, लोग निकले हैं, दिया है, हमें उनकी भी तारीफ करनी चाहिए। और कराची ने हमेशा प्रूव किया है, पूरे पाकिस्तान को, बिल्कुल ऐसा ही। और आपको यहाँ पे इस तवज्जो से एक और बताऊँ कि सिंध में तो लूट मार का सुना है कि लूट मार हो रहा है, ये भी हो रही है, इस पर भी बात करते हैं। ब्रेक का वक्त हो गया जी व्यूअर्स, वक्त है ब्रेक जो कार्यक्रम जो जल्दी वापस आ जाओ। मारन जागोड़ा ही जिंदड़ी बुढ़ी वई। बचन जूं आहूं दाहूं ऐं बुखनि में पाह पेटड़ा। मारन जागोड़ा ही जिंदड़ी बुढ़ी वई। बचन जूं आहूं दाहूं ऐं बुखनि में पाह पेटड़ा। ॿीहर भलीकार था चऊं तव्हांखे रंगनि भरी शाम में। जीअं त सूफ़ी दिलावर साहब असां सां गॾु आहिनि, मिस्टर मिसिस वेस मेमन असां सां गॾु आहिनि, ऐं जीअं हू ॻाल्हियूं ॿुधाए रहिया आहिनि, ऐं मतिलबु वाकई ॾुख सिर्फ़ु जेको आहे मूंखे हिन टाइम इन शइ जो आहे त हर कंहिंखे ज़ाहिर आहे छांव खपे, मथां छांव हुजे त हू इंसान अॻिते जे लाइ कुझु सोचे त अॻिते छा करिणो आहे। पर कुझु अॼु मां अहिड़ियूं वीडियोज़ ॾिठियूं जिन में मूंखे ख़ुशी इन जी थी त असांजे मारवाड़नि, असांजे सिंध जा जेके बि भाउ भेणनि हिमत न हारी अथनि। ऐं ॿ माण्हू त अहिड़ा जिन मां शायदि हिकिड़ो दादू जो हुयो ऐं हिकिड़ो शायदि ॼामशोरे जो किथां जो हुयो, उन्हनि इन सिचुएशन में बि पंहिंजे ॿचड़नि जे लाइ, पंहिंजे घर वारनि जे लाइ कुझु सोचण जे लाइ जेको आहे जॉब करणु शुरू कई आहे। कोई CNG pump ते बीठो आहे, कोई पेट्रोल पंप ते बीठो आहे, त कोई कंहिं ढाबे ते बीठो आहे, ऐं बेड़ा थी विया आहिनि उते, त हू इन कम ते अची विया आहिनि जो असां थोरो हाणे कमाइण जी तरफ़ अचूं त पंहिंजे ॿारनि खे ॿ वक़्तु मानी खाराए सघूं, त असांखे कंहिंजे साम्हूं हथु न फैलाइणो पवे। त इहा सुठी सोच आहे। हमेशह मां इन ई ॻाल्हि ते ख़ुशि थींदी आहियाँ त असांजा जेके बि सिंध जा भाउ भेण आहिनि उहे महिनती आहिनि ऐं अल्लाह साईं उन्हनि जी इंशाअल्लाह मदद कंदो। सर जैसे आप बात कर रहे थे कि अभी लूट मार शुरू हो गई है सामान के ऊपर, जो भी ट्रक्स जा रहे हैं हाईवे की तरफ से जा रहे हों या कहीं बाहर बलूचिस्तान, हाँ, तो वो लूट मार शुरू हो गई। अच्छा, है ये हुआ ये कि हम जब ठट्टे की तरफ जा रहे थे तो उसमें 3 लोग, क्योंकि ज़ाहिर बात है आप 3-4 दिन से कैंप में बैठे हुए हैं, नींद वैसे ही पूरी नहीं हो रही, उसके बाद आप सामान इकट्ठा करते हैं, जाते हैं, तो एक तो सड़क नहीं दिख रही, हज़रत बैठे हुए ये भी बताएंगे, पानी है, ऐसा लग रहा है हम जहाँ कहाँ रहे हैं हमें खुद नहीं पता कि अभी कौन सा खड्डा आ जाएगा, क्या हो जाएगा, ट्राला कल्टी हो जाएगा। और ऐसा हुआ है, वैन कितनी कल्टी हुई है आपके सामने। अच्छा खैर चल रहे हैं, उसमें जैसा तैसा रास्ता है। अब उसमें होता है क्या है कि ऐसे एक लोग दिखते हैं कि जैसे जमघट्टा बना हुआ है, ज़्यादा लोग हैं 50-60। अब हम समझे कि कोई मुतासरीन है, जी भाई क्या हुआ। अब वहाँ खड़े हो गए। अब खड़े होने के बाद होता है कि जी आप सामान लेकर आएँ, सामान दे दें। अब ये कौन सा झत्ते हैं जो ये बीच में खड़े होके गरीब मुतासरीन तक एक तो माल सामान नहीं पहुँचने दे रहे, ठीक है। और आपको अब ये बताएं कि DSR जी रेंजर्स के हेडक्वार्टर से राब्ता करने के बाद NGOs जाती हैं, उनको खड़ा करके सामान डिस्ट्रीब्यूट करती है, क्योंकि पता ही नहीं चल रहा कि यहाँ पे असल कौन है मुतासरीन और नकल कौन है। इसमें वो लोग गए हैं कि जो ट्राले पे चढ़ कर, और हमसे जो पहले वाले ट्राले थे उनके साथ ये हो चुका था। हम जब पहुँचे तो उन्होंने कहा कि आप सही हैं, तो हमने कहा कि हमारा रेंजर्स से लिंक था तो हम ताल्लुकात लगा कर आएँ। तो माजरत के साथ सैलाब ज़दगान के लिए ये चीज़ें पहुँचाने के लिए भी ताल्लुकात चाहिए। अफसोस हमें इस बात का हो रहा है कि एक तो रोड नहीं है, पानी भरा हुआ है, अपना नींद हुई भी नहीं है, लोग परेशान हैं, हम आपके लिए खाना लेकर आ रहे हैं, सामान लेकर आ रहे हैं, लेकिन वहाँ पहुँचने तक बीच में ऐसी हालत है कि हमारी इतनी नाअहली है कि हमें वहाँ पे सोर्स लगानी पड़ रही है, हमें DSR को खड़ा करना पड़ रहा है, उसके बाद वहाँ पे जहाँ पे आबादी है या जहाँ पे इनको कैंप में रखा है फिर वहाँ जाके डिस्ट्रीब्यूट करना पड़ रहा है। तो इतने अफसोस की बात है। और आपको हैरत की होगी जो हमारे से पहले ट्राले थे उनसे बात हुई, उन्होंने वीडियो बनाई है, वीडियो क्लिप बाकायदा फेसबुक सोशल मीडिया पर हाईलाइट भी हुए। वहाँ पर वो खड़े में लोगों को बांटने के लिए लेके जा रहे हैं, तो लोग चढ़ के उन्हीं के ट्राले पे वही चीज़ें उठा उठा के नीचे फेंक रहे हैं, जिसपे बिरयानी की थैलियाँ, एक तो खाने को नहीं है, ऊपर से ये हालत, ऊपर से मारपीट। यहाँ तक कि जो लेकर गया था वो अपना ट्राला छोड़ के वीडियो बना रहा है कि ये देखें, और वो रो रहा है कि 3 दिन से यार बैठ के कैंप पे हम आपके लिए तो लेकर आए थे। मतलब कहने का मकसद है कि हमारी कौम को भिखारी बना दिया, माजरत के साथ बिल्कुल भिखारी बना दिया। हमें सफ़ाई हस्ती से मिटाने का पूरा प्रोग्राम जैसे इसमें रेडी है, ठीक है। और शायद सिंध धरती के साथ तो वो हुआ है कि आज सचल सरमस्त भी ना कब्र के अंदर कहते ना कि चीखे मार रहे होंगे कि हमने किस किस कौम को हमने ये सूफिया की धरती कहा था और आज हमारा क्या हाल हो गया है। क्या मुंह दिखाएंगे हम शाह वलीउल्लाह को, शाह अब्दुल लतीफ़ भटाई को और सचल सरमस्त को और जितने भी औलिया हैं, आज हम कहाँ खड़े हैं। और आपको यहाँ एक बात बताऊँ कि माउंट बेंटन ने इंडिया के जब वो नेहरू थे उनको फ़ोन किया तो 4 बजे सो रहे थे। कायदे आज़म को उसी वक्त फ़ोन मिलाया तो कायदे आज़म जाग रहे थे। तो उन्होंने कहा कायदे आज़म आप जाग रहे हो, नेहरू तो सो रहा है। बोला वो जवाहरलाल नेहरू इसलिए सो रहा है कि उसकी कौम जाग रही है। अफसोस कि यहाँ मेरी कौम सो रही है इसलिए मुझे जागना पड़ता है। और वो वाला पॉइंट, वो जो बात कही थी वो आज ये है कि आज कायदे आज़म कराची में सो रहे हैं, आराम फरमा रहे हैं, उनके हाथ में नहीं था, वरना वो कभी भी आज भी सो नहीं रहे होंगे। लेकिन वो आज हमारे साथ नहीं है, लेकिन अफसोस कि वो भी सो रहे हैं और पूरी कौम वैसे ही सो रही है हमारी। और हम 75 साल के हो गए, हम 70 साल से ऊपर चले गए, 75 साल के हो गए, हम डायमंड जुबली पे हैं, लेकिन हम सो रहे हैं। बस इसी ये कि हम हमारी कौम जब तक नहीं उठेगी, जब तक हमारी सोच नहीं बदलेगी, हम आगे नहीं बढ़ेंगे, हम जब तक गुलाम ही रहेंगे। आज़ादी जस्ट हम योम आज़ादी बनाने तक ही है महदूद, और योम दिफा पाकिस्तान बनाने की हद तक है हमारा दिफा। हम अपने लोगों से अपना दिफा नहीं कर सक रहे, हम एक ही नहीं होने, हमें हम आपस में लड़ रहे हैं कि हम मेरे को उससे बचना है, वो मुझसे बच रहा है, वो भी मुसलमान है, वो भी पाकिस्तानी है, वो भी सिंध धरती में रहता है। और ये देखिए मुसलमान मुसलमान आपस में ही लड़ रहे हैं, ऐसा नहीं कि कोई और हो, हाँ, कोई तो और आकर बाहर से आके लड़े, हम लोग आपस में ही लड़ मर रहे हैं। यहाँ पे कॉल ले लेते हैं। हेलो अस्सलाम वालेकुम। हेलो जी अस्सलाम वालेकुम। दरिया तोखे वास्तो आ इमाम हुसैन जे सब्र जो, दरिया तोखे वास्तो आ इमाम हुसैन जे सब्र जो, तूं सफ़र पंहिंजो सब्र सां कर, कंहिंजा घर छिनियई कंहिंजा वर छिनियई, कंहिंजूं सेजूं छिनियई कंहिंजूं मोरूं छिनई, कंहिंजूं झोलियूं ख़ाली थी, तोखे वास्तो आ इमाम हुसैन जे सब्र जो। ए दरिया तूं पंहिंजो सफ़र सब्र सां करे रवां दवां थी। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। जी ठीक आहियो? अल्हम्दुलिल्लाह। केरु पियो ॻाल्हाए मुंहिंजी भेण? सैयदा नूरजान बीबी। जी कहिड़ा हाल आहिनि तव्हांजा? ठीक आहियो? अल्लाह जो शुक्र आहे। बसि असां ॾिसूं था टीवी, यकीन कयो त हिकिड़ो आसमान रोए, ॿियो ज़मीन रोए, टियों अखिड़ियूं रोअनि। इहे टे पाणी गॾिया आहिनि जिन दिलनि खे झोरियो आहे। अल्लाह साईं उन्हनि खे ईमान ॾे जंहिंखे मिले थो कुझु हक़ वारनि जा हक़ कनि, ऐं हुननि जे आम दाह जो कुझु रहम कनि उन्हनि जे दाहुनि ते। ऐं इहो ई अपील सभिनी खां जेको मिले थो त उन्हनि ग़रीबनि वीचारनि खे पहुचायो। अल्लाह साईं तव्हांखे बि ख़ुशि रखंदो, चैनलनि वारनि खे ख़ुशि रखंदो, KTN वारनि खे ख़ुशि रखंदो। असां तरफ़ दुआऊं ॾेई सघूं था, जेको असां सभिनी जो हाल आहे बेशक ॾियनि था। बेशक तव्हां यकीन कयो किरण, منهنجي ڀائن جون ايتريون فصل، زمينون، بلڊنگيون ڪري پيون پر وري به هو ويچارا ديڳون ٽيڪٽرن تي مانيون کڻي جيڪو جنهن جو حال آ انهن کي پهچائن ٿا. الله سائين سڀني کي ايترو رب سائين ڏي جو هن پاڪستان، سنڌ چئني صوبن جي خذمت ڪري هينئر ڏکيو وقت آ. خدارا حق وارن جا حق ادا ڪيو. الله سائين سڀني کي خوش رکي. آمين آمين ادي مان توهان کان اهو پڇڻ چاهيندس توهان ڪهڙي شهر مان ڪال ڪئي آ ۽ توهان جي آسي پاسي ڇا حالات آهن. ڪرن، اسان سانگهڙ شهر ۾ آهيون پر اسان جي جيڪي رهائش آ سرڪاري علائقو آ جتي ڊي سي، ايس پي، جج ماشاءالله هتي الله جو شڪر آ رستا صاف ان ارد گرد ڪو به غريب هت ڪونهي سڀ کائن پين ٿا رستا صاف ان باقي ڪجهه پاڻي جيڪو آ سو برسات جو آ باقي الله جو شڪر آ جو پير سائين جا جيڪي مريد ان انهن سم نالي تي رات ڏينهن محنت ڪئي آ الله سائين انهن کي به کٽائيندو جن سانگهڙ شهر کي بچايو آهي ڇو ته اسان پاڻ سرڪاري گهر ۾ رهون ٿا الله جو شڪر آ ڪا به تڪليف هتي اسان جي پاڙي وارن کي ڪانهي جي هجي ته اسان ڪجهه ماڻهن جي ماني ڪري اتي موڪليون پر جنهن جنهن جو جيڪو ٿيو آ سو نمبرن تي ڪجهه پيسا ڪيش ڏياري موڪلي تن باقي جيڪو ڪجهه آهي ته سانگهڙ کان ٻاهر آهي اهو به اسان ڏسون ٿا ماڻهو سٺو پهچائن ٿا پر جيڪڏهن هڪڙو ويلو ملي ٿو ته به يا بسم الله ڪري ڪجهه پنهنجي ڏکن کي منهن ڏيو ۽ همٿ ڪيو همٿ مدا مدد خدا. بيشڪ بيشڪ ٺيڪ آ منهنجي ڀيڻ thank you so much for calling پنهنجو خيال رکجو الله حافظ. جي يسرا آپ بهي هماري ساٿ موجود هين اور ماشاء الله آپ بهي سر ڪي ساٿ ڪام هي ڪر رهي هين اور اس پوري فلڊ مين آپ ني ڪيا ڪيا ڪس طرح لوگون ڪي مدد ڪي. جيسي ڪي انهون ني بتايا ڪي بيسڪلي مين ٿنگ هي هي ڪي همين لوگون تڪ نا صرف کانا پهچانا هي ليڪن هماري جو گورنمينٽ هي اور هماري جو لوگ هين جو پاورفل لوگ هين انڪو يه چاهيي ڪي بيسڪلي شيلٽر زياده بڙي چيز هي ڪيونڪه گهر جب تباهه هو رهي هين تو وو کائين گي تب نا جب وو بچين گي جب وو ايڪ انڪو شيلٽر هوگا انڪي اوپر ايڪ ڇت هوگي ٽين ڪي ڇت هو سڪتي هي وو تو همارا مين موٽو يهي هي ڪي هم يهان سي جو بيچتي هين تو جو هم ني فوڊ وغيره يه ساري سامان بهيجي اس ڪي ساٿ ساٿ جو هي ڇوٽي ٽينٽس ليڪر ڀيج ديي ڪي اگر وو ڇوٽا سا اپني اوپر ايڪ لائيڪ بنا ڪي خود رهه لين اور سب سي بڙي چيز يه هي ڪي جو زياده لوگ نهين سوچتي وو يه هي ڪي آپ ڪو کاني ڪي ساٿ ساٿ جو هي وو آپ ڪو وو مين چيزين جيسي ليڊيز ڪي پيمپرز هين بچون ڪي پيمپرز هين بهت ضروري هي اس لحاظ سي ڪي لوگ نهين ليتي اس ڪا نام يا ڪيونڪه آپ ڪو نهين پتا وهان ڪي ڪس ايج گروپ ڪي لوگ هين وهان پي بچي هين ڇوٽي بچي هين نيو بورن بيبيز هين بڙي عورتين هين آپ ڪو يه سوچنا چاهيي ڪي وهان پي رهنا هي وو رهه رهي هين ايڪ لائف جا رهي هي ٺيڪ هي لائف اسٽاڪ هي وهان پي جانور هين انساني انساني جان تو ايڪ ساٿ هي وهان پي جانور بهي هين فصلين تباهه هو رهي هين جانور تباهه هو رهي هين تو ان جانورون ڪي لئي بهي آپ ڪو ڪڇ ڪرنا هي. ڪي ان ڪي ڪيا فوڊ وغيره هي وو آپ ڪو ڪس طرح ليول پي لانا هي اور جهان پي وو عورتين هين اور جو بچي هين ان ڪي پيمپرز وغيره هين تو يه ساري چيزين بهي جو هم ني سامان ڀيجا ٿا هم ني جو پيڪنگ وغيره ڪي هي تو اس مين هم لوگ ني جو هي پيمپرز وغيره يه ساري بهي ديي هين بچون ڪو تاڪه جو بچي هين ان ڪو فوريڊ فرسٽ ايڊ مل جائي اور اس ڪي علاوه ميڊيسنز the هين. ڪجهه فارما ڪمپنيز هين جنهون ني هماري ساٿ تعاون ڪيا تو هم ني ان ڪو پيناڊول هو گئي ڪيونڪه ڊينگي ڪيونڪه لوگ يه نهين سوچتي ڪي حالات تو خراب هي پاني هي ليڪن اس ڪي وجه سي جو مڇر هي ميرپور خاص مين اتنا وبيلا هو گيا ٿا ڪي مڇر هين ڦر مڇر دانيون ڪي مسئلي هين ڦر اوبويسلي ايڪ تو يهان پي سب سي بڙا مسئلا يه هوتا هي ڪي ايڪ تو مسئلي هين اوپر سي چيزين شارٽ هو جاتي هين ميڊيسن شارٽ هو جاتي هين يا ڦر مڇر مڇر ڪا مسئلا آيا ميرپور خاص مين تو جي يه سنني مين آيا ڪي مڇر دانيان شارٽ هو گئي شارٽ بهي نهين ٿي وو ڦر پتا چلا ڪي خير بليڪ مين بيچ رهي هونگي يا زياده پرائسز ڪر ڪي تو همارا يه ٿا ڪي مڇر دانيان هو گئي يا ميڊيسنز هو گئي يه ڊينگي ڦيلتا هي ڪافي بيماريان ڦيلتي هين تو پيناڊول هو گئي يا رجڪس هو گئي اس طرح ڪي چيزين هم لوگ ني ڀيجي هين اور بهي يهي هي ڪي هم لوگ لوگ سي بهي يهي ڪهتي هين آپ ڪي چينل ڪي چينل ڪي توسط سي ڪي هماري شاهين پاڪستان مين همارا پيج مين آپ وزٽ ڪر سڪتي هين اور وهان پي بهي آپ آ ڪي همين ڊونيٽ ڪر سڪتي هين اپني بلينڪيٽس. कुछ भी डोनेट, लेकिन लाइक कह सकते हैं कि ready to made, ready to eat चीज़ें ज़्यादा दें तो अच्छा है कि उनको फ़ौरन मिल जाए। Like ready to eat food दें, बिस्किट्स दें, फ्रूट्स दें, कि वो उनको जाहिर सी बात है वो किसी जगह में रह तो रही है कि उनको बनाना पड़ जाए या इस तरह करें, तो आप रेडी टू ईट फूड्स दें उनको, मतलब अपने तन मन ढलने के लिए उनको कपड़े दें, ब्लैंकेट्स दें। तो हमारा पेज है, आप हमारा हमसे राब्ता कर सकते हैं। हमारा पेज में आके हम दोनों की आईडीज हैं, पेजेस हैं, तो आप उसमें राब्ता कर सकते हैं जो भी आप देना चाहें। तो यही चीज़ होती है कि आज मैं कर रही हूँ, आप कर रहे हैं, तो हम सबको मिलके करना होगा, क्योंकि मुश्किल वक्त में कराची ने हमेशा साथ दिया, क्योंकि सिंध पूरा है, कराची उस सिंध का एक शहर है जो कि, और मैं खुद एक सिंध की नानी हूँ, तो मुझे अच्छी तरह से कि मैं खुद आबा अजदाद वहाँ से, मेरे मामू लोग रहते हैं कंडियारों में, हालानी में, तो मुझे अच्छी तरह से पता है कितना वहाँ पे लोग बिल्कुल मुश्किलों से रह रहे हैं। अपने घरों घरों से बाहर निकलते हैं तो बिल्कुल पानी भरे हुए हैं, मुश्किलों से जा रहे हैं। या फिर जो वो लोग हैं जिनके कच्चे घर हैं, तो उनका तो घर ही कच्चा है, उनका तो कुछ लोग जैसे आपने सुनने में आया कि बिल्कुल ही बुरी हालत है कि वो उनके घर तबाह हो गए या फिर वो रोड पे आ गए। तो ये गवर्नमेंट को भी एक इल्तिजा है कि आप लोगों को जो है वो हॉस्पिटल्स में या किसी करीबी स्कूल्स में उनको पनाहगाह दिया जाए, बेसिकली शेल्टर दिए जाए, ताकि वो अपने आप को, अपने छोटे बच्चों को कैप्टिवेट कर सके कि वो इनका सामना करना उनके लिए आसान हो जाए। सही बात है, बिल्कुल सही बात है। और जीअं त यूसरा ॻाल्हि कई त उते हालात काफ़ी डिस्टर्बिंग आहिनि, स्पेशली फॉर किड्स ऐं फीमेल्स जे लाइ। त ज़ाहिर आहे जीअं कल्ह टियों ॾींहुं वारे शो में मां तव्हांखे बि रिक्वेस्ट कई हुई त सैनिटरी पैड्स थी विया, उहे फीमेल्स जे लाइ तव्हां प्लीज़ डोनेट कयो, जेतिरी बि हद ताईं तव्हां करे सघो था तव्हां उहे डोनेट कयो। ऐं अवेयरनेस स्पेशली जेके भेनरूं असांजूं जेके डॉक्टर्स, फीमेल डॉक्टर्स आहिनि, तव्हां थोरो जाॻो, तव्हां पंहिंजे क्लिनिक्स जी कमाई थोरी घटि करे हिननि ॿारड़नि ते, हिननि औरतुनि ते थोरो ध्यानु ॾियो। माज़रत सां, पर ही टाइम हींअर पंहिंजे लाइ कमाइण जो कोन्हे, तव्हां बल्कि उहो कमायो जेको तव्हांजे आख़िरत जे लाइ तव्हांजो वसीलो ठहे। हींअर आख़िरत संवारण वारो टाइम थी वियो आहे। सो स्पेशली मां उन्हनि डॉक्टर्स खे चवंदसि, फीमेल डॉक्टर्स खे, त प्लीज़ तव्हां उथो ऐं तव्हां वञी जेको आहे थोरी अवेयरनेस ॾियो पंहिंजी भेनरुनि खे। जिन खे आहे ख़बर त उन्हनि खे ठीकु आहे, जिन खे ख़बर न आहे त बराए महिरबानी सैनिटरी पैड्स खणो, उन्हनि खे थोरी वञी अवेयरनेस ॾियो। ॿारनि जे लाइ जेके आहिनि पैम्पर्स खणो, उन्हनि खे ॿुधायो त ॿारनि खे पैम्पर्स कीअं पराइबा आहिनि ऐं कहिड़े तरीक़े सां उहे यूज़ थींदा आहिनि ऐं केतिरे कलाकनि में हुननि जा पैम्पर्स चेंज थींदा आहिनि। ऐं उन खां अलावा उते डिटॉल बि ज़रूरु प्रोवाइड कयो, डिटॉल जी ज़रूरत आहे, छो जो डिटॉल एंटीसेप्टिक आहे। उते जरासीम आहिनि, मच्छर आहिनि, जीत आहिनि, चक था पाइनि, त घटि में घटि उहो पाणी जेको बि पाणी आहे त उन में थोरो हिकिड़ो ड्रॉप विझी करे हू पंहिंजे ॿारड़नि जी साफ़ सफ़ाई करे सघनि, औरतूं पंहिंजी साफ़ सफ़ाई करे सघनि, मर्द पंहिंजी साफ़ सफ़ाई करे सघनि। बराए महिरबानी डिटॉल उते ज़रूरु ॾियो। ऐं उन खां अलावा साफ़ पाणी जी कमी आहे उते। जेके हुननि खे पाणी जी बॉटल्स मिलनि थियूं उहो उञायल आहिनि, उहो ॾाढा उञायल आहिनि, उहो शायदि उन ई वक़्तु ख़तमु थी वेंदो हूंदो पाणी। पर जेतिरो थी सघे पाणी प्रोवाइड कयो, ख़ुदा जो वास्तो अथव, पाणी जा कैन्स ख़रीद कयो, रुॻो 2 टे बॉटल, 6 बॉटल्स जा जेको आहे बॉक्सिस न, पाणी जा कैन्स ख़रीद कयो। जेके कंपनीज़ आहिनि, मां उन्हनि खे बि इहो ई चवणु चाहींदसि त प्लीज़ तव्हां जॾहिं घरनि खे हिते कराची में प्रोवाइड कयो था त थोरो ॿाहिरि निकिरी करे पाणी उते बि उन्हनि खे प्रोवाइड कयो। सर, जीअं हाणे सिचुएशन ॾाढी क्रिटिकल आहे, जीअं डेंगी फैलिजे थो, हाणे डेंगी में छा थींदो आहे, तव्हांजा प्लेटलेट्स घटि थी वेंदा आहिनि। असां जहिड़ो माण्हू हॉस्पिटल वेंदो, असांजी तबियत ख़राबु थींदी, असांखे ड्रिप्स लॻंदियूं। हाणे उते मेडिकल कैंप्स कोन्हनि के, ख़ुदा न ख़ास्ता कंहिंजो प्लेटलेट घटि थी थो वञे ऐं हुन जा 20,000 प्लेटलेट थी था वञनि, छा कंदो? हिन महिल ॾिसो सख़्तु ज़रूरत आहे, जीअं इशरा बि चयो त मेडिकल कैंप्स ते तमामु एन जी ओज़ खे बि, गवर्नमेंट खे बि तवजो ॾियणु खपे त हाणे राशन बि डिस्ट्रीब्यूट थिए थो ऐं टेंट्स बि माण्हुनि खे मिली विया, त हाणे उन्हनि जी जेको आहे सो हेल्थ वाइज़ जेको जेके बीमारियूं फैलबियूं उन जे लाइ मेडिकल कैंप्स सभिनी खे लॻाइणु खपनि ऐं असां बि उन में ईसा लेबोरेटरी वारनि खे लिखियो आहे, उन्हनि सां ताउन सां इंशा ताला जल्दी उते मेडिकल कैंप हणंदासीं पंहिंजे डिस्ट्रिक्ट शिकारपुर में। त मेडिकल कैंप्स तमामु ज़रूरी आहिनि ऐं मेडिसिन्स वग़ैरह बि उते पुॼाइणु तमामु ज़रूरी आहिनि। ॿियो जेको तव्हां चयो त पाणी, पाणी तमामु ज़रूरी आहे, छो जो पाणी उहो अगरि हू उहो ई, छो जो जिते किथे पाणी आहे, जर वारो पाणी बि कोन था पी सघनि पिया। सही ॻाल्हि आहे। ठीकु आहे न, उन में बि जेको आहे सो बैक्टीरिया अची वेंदा, उन में बि जेको आहे सो वायरस अची वेंदो। त ته ان جي ڪري بهتر آهي ته جيترو ٿي سگهي پاڻي اهو پڄندو اتي ته انهن ماڻهن کي اها سهولت ملندي ۽ اسان به ان تي انشاء الله ڪم ڪيون ٿا ته ميڪسيمم جيڪو آهي سو انهن کي ڊرائي فوڊ جيڪو آهي سو ملي ته انهن جي لاء بهتر ٿيندو. صحيح سر توهان جي فائونڊيشن جيڪو هينئر فوڊ اتي جيڪو سپلائي ڪيو آهي ته اهو ڪوڪڊ فوڊ هيو يا ڊرائي فوڊ هيو؟ انيشلي اسان جيڪو آهي سو ڊرائي فروٽ ڏنو آهي. اڇا ڊرائي فروٽ باقي جيڪي ڪيمپس وغيره ۾ وڃن ٿا پيا اتي ڪجهه گورنمينٽ به سپلائي ڪري ٿي پئي ڊسٽرڪٽ ليول تي تحصيل ليول تي ۽ ڪوڪ فوڊ ته گورنمينٽ جيڪي انهن کي ڪيمپن ۾ پڄائي ٿي پئي اتي پر جيڪو وري ماڻهو جيڪي گهرن ۾ ويٺا آهن جن جا گهر ڊهي پيا هاڻي هڪڙو ڏسو هڪڙا ته ماڻهو آهن جيڪي ڊسلوڪيٽ ٿي ويا هو پنهنجا گهر ڇڏي اچي اسڪولن ۾ هاسپيٽلز ۾ يا جتي جتي گورنمينٽ ڪيمپس آهن اتي ويٺا آهن ڪجهه ماڻهو اهڙا آهن جن جا ٻه ڪمرا ڪري پيا ڇت ڪري پئي هو پنهنجا ويٺا پنهنجي گهرن ۾ آهن انهن کي به اتي اسان کي اهي شيون پرووائيڊ ڪرڻيون آهن يا وري جيئن ڪين شاهه ۾ ڏسو هيڏي تي هتي ته هاڻي سڄو ٽوٽلي جيڪو آهي سو پاڻي ٿي ويو آهي ماڻهن کي پنهنجا گهر ڇڏي نڪرڻو پيو آهي ته ميجارٽي ماڻهن جي ڪيمپس ۾ آهي ته انهن کي اتي ڪوڪ فوڊ جي سخت ضرورت آهي اها اسان کي سڀني کي ملي ڪري ڪرڻو پوندو ته ڪوڪ فوڊ جيڪو آهي ميڪسيمم انهن کي ملي جنهن ۾ زياده تر کير جا دٻا ملن ملڪ جيڪو آهي سو تمام ضروري آهي ٺيڪ آهي پاڻي ضروري آهي ان سان گڏ بسڪيٽس پاپا اهي سڀ شيون هجڻ کپن ته جيئن هنن کي ريڊي ٽو ايٽ هجن اها هن مهل سخت ضرورت آهي. ظاهر آهي ڪاٺيون آليون ٿي ويون. ڪاٺيون اويليبل ڪوڪنگ ٿي ڪون ٿي سگهي انهن ويچارن جا ٿانو جيڪي هئا لڙهي ويا سيلاب ۾ هڪڙو ٻه ٿانو جيڪو بچو هوندو ان ۾ ڪيترن ماڻهن جي ماني ٺهندي ته بهتر آ ته ڪوڪڊ فوڊ ٺيڪ آ سٺي ڳالهه آ ۽ جيڪڏهن توهان راشن ڏيو به ٿا جيڪو ڊرائي راشن ٿئي ٿو اهو جيڪڏهن ڏيو به ٿا ته اهو انهن جو بيڪ سپورٽ ٿي ويندو پر هينئر جيڪو آ جيڪو هو بکايل هن جيڪو اڃايل آهن تان اهو فوري طور تي انهن کي ڏيڻ جي ڪوشش ڪيو ۽ ٽرائي اهو ڪيو ته انهن ۾ جيئن بريڊ ٿي وئي بنس ٿي ويا بسڪٽس ٿي ويا پاپا ٿي ويا ۽ کير به اهو جيڪو ڊرائي ملڪ هجي جيئن ايوري ڊي ٿي ويو مان هيئن ڪمپنيز جا نالا ويٺي ٿي کڻان پئي پر توهان کي پاڻ کي خبر آهي ته ڊرائي فروٽ ڪهڙو هوندو اهو ڊرائي ملڪ ڪهڙو هوندو آهي ته توهان ڊرائي ملڪ ڏيو نه ڪي توهان ٻيو ملڪ جيڪو وٺي ڪري ڏيو ٿا اهو نه ڏيو اهو خراب ٿي ويندو ان جو ڪو فائدو ڪونهي ته ان کان بهتر آهي ڊرائي ملڪ هجي ته هو پنهنجي ٻارڙن کي به پياري سگهن ۽ پاڻ به ٿوري گهڻي چانهه جيڪڏهن ٺاهين ٿا ته چانهه به ٺاهي سگهن هينئر مونکي خبر پئي ته پتي چانهه جي جيڪا پتي آهي اها به نٿي ملي پئي ۽ جيڪڏهن ملي ٿي ته اها به مهنگي ٿي ملي سر هر شي شارٽ ڪجي حد آ مطلب هي ڇا آهي. اهي سڀ شيون توهان وٽ ڏسو نه پاڻ وٽ جيڪي بريڊ آ اهي مڇردانيون اهي سڀ شيون اسان جي پنهنجي پروڊڪشن آ. هاڻي ڪلهه مان هڪڙو بيان ڏٺو سي ايم صاحب جي حامي جي ٽينٽ نهين ملندا بابا توهان کي ٽينٽ نه ملندا ڪنهن کي ملندا. سر هاڻي جو ٽينٽ ايڏا آيا. گورنمينٽ اگر چئي ته جي آپ مجهي دلوا دو. سر چائنا جو هيڏا ٽينٽس موڪليا اهي ڪاڏي ويا. الائي ڪاڏي ٿا وڃن. فرانس جو اهڙا ٽينٽس موڪليا، ايتريون شيون آيون، اهي ڪاڏي ويون؟ اهو ته گورنمينٽ جو ڪم آهي نه ڀئي، گورنمينٽ جو ڪم آهي ته انهن مشينن کي انهن فيڪٽريز وارن سان ڳالهائي، هاڻي سڄيون فيڪٽريون ته ڪراچيء ۾ آهن، اهي ته ڪو افيڪٽيڊ نه آهن، انهن کي توهان آرڊرس ڏيو، 24 ڪلاڪ هلايو، توهان ٽينٽس پنهنجا ٺهرائي وٺو، اهو ته ڪو آهي ئي نه ته ڀئي اسان کي ٽينٽ نٿا ملن توهان وٺي ڏيو، هاڻي جيڪو صحافي جيڪو سوال ٿو ڪري اهو ٽينٽ ڪٿان وٺي ڏيندو توهان کي؟ تنهن جي ڪري هي وقت آهي ته ڀئي گڏي ڪري ڪم ڪرو. يهان پي مين ايڪ ايڊ ڪرون گا ڪي ڪارخاني جو سائيٽ ايريا مين ڪارخاني هين نا جو بيگس وغيره بناتي هين تو ڪيونڪه ايڪ لنڪ رها هي تو ان سي دعا سلام هوئي تو انهون ني ڪها ڪي آپ همين بتائين هم آپ ڪو ٽينٽ بنا ڪي ديتي هين ٺيڪ هي بڙي بڙي اين جي اوز ني ڪوشش ڪي هي ڪي ڪارخاني والون سي خود رابطه ڪيا هي صحيح بتا رهي هين ڪي ٽينٽ ختم هوئي جو بڙي بڙي مگرمچ ٿي ان سي پوڇ ليا ٽينٽ هي نهين گورنمينٽ ڪو بهي ٽينٽ نهين مل رهي يي ايسي سچويشن آئي تو ڦر جو سائيٽ ايريا پي جو ڪارخاني هوتي هين ڇوٽي موٽي ڪارخاني ان پي يي لا ڪر باقاعده مٽيريل لا ڪي خود ديا هي اور لوگون ني بنوائي هين ڪي 50 ٽينٽ 100 ٽينٽ هر ڪوئي اپني اين جي اوز ڪي ليي وهان سي بنا ڪي لي ڪي جا رها هي بلڪه حالات اتني هو گئي ڪي اب آپ ڪو اس ڪو سامان بهي لا ڪي دينا هي اور يي سب چيزين بهي اور دوسري بريڊ ڪي بات ڪي تو هم يي ڪهتي هين ڪي جو ڪيش مني هوتي هي نا جو هماري پاس ڪڇ آ ڪي لوگ ڪيش the جاتي هين يا باڪسز مين هوتي هين تو هم ڪوشش ڪرتي هين ڪي اسڪول ڪاليجز يونيورسٽيز ڪي ليول پي بهي جا ڪي نا هم يي ڊونيشن باڪس لي ڪي جا رهي هين اور يي جو پيسي آتي هين نا تو هم يهي ڪهتي هين ڪي بريڊ آپ لا ڪي نا دين هماري پاس تو جو سوکي چيز آ رهي هين وو ايڪسپائر آ رهي هين تو بريڊ ڪا ڪيا 3 دن ڪي اندر تو وو تو هم ڪهتي هين ڪي جب هم لي ڪي نڪلين گي جب سامان تو هم اس ٽرالي ڪي اندر بريڊ هو گئي چائي ڪي پتي هو گئي اور اس طرح ڪي جو چيزين هين ٽينٽ هين تو وو ڦر سامان هم اينڊ مين اس ڪي اوپر رک لين گي جو يي ايسا خوشڪ ميوه جات هي جو خراب بهي نهين هوگا اور اس ڪو سيف زون مين هي ڪيونڪه اس ڪو زياده اندر رکني ڪي ضرورت بهي نهين هي تو يي جو خوش ڪيا ڪهتي هين هم دودھ هي يي ساري چيزين هم اينڊ مين ليتي هين اور يي چيزين اينڊ مين هي ليني چاهيي ڪيونڪه اس ڪي جو ايڪسپائري ڊيٽ هوتي. होती है वो बहुत कम होती है। तो यहाँ पे मैं रिक्वेस्ट भी करना चाहूँगा जितने भी, हाँ जी, ये जो डब्बे भी होते हैं अगर मिल्क वाले भी अगर हम बात करें, उनके अंदर पेस्टिसाइड्स होते हैं तो वो भी खराब हो जाते हैं, बिल्कुल खराब हो जाते हैं। मैं ये गुजारिश करूँगा यहाँ पे जितने लोग देख रहे हैं कि आप लोग ऐसी चीज़ें ना दिया करें कैंप में आके, क्योंकि ये पड़ी रहेंगी, ये कोई भी अभी तो नहीं लेके जा रहे। आप दें खुश चीज़ें, ऐसी दें जिसके कम से कम 1 महीने की एक्सपायरी हो और आप एक्सपायरी डेट देख के लें, और ऐसी चीज़ें आप बिल्कुल ना लें। बिस्किट फिर भी चल जाता है, लेकिन इसके अलावा आप ऐसी चीज़ें ना लें। आप कुछ उसी के थ्रू कैश मनी दें तो हम उसको जाके फिर कन्वर्ट करके इंशाल्लाह जब ट्रॉलर जा रहा हो, जब बिल्कुल हम कराची शहर से बाहर जा रहे होंगे, आउट ऑफ सिटी जाके जब मदद करने के लिए जा रहे होंगे, तो उस वक्त हम ये सामान लेकर भर के ले जाएंगे, तो ये ज़्यादा बेस्ट होगा। डोनेशन दे रहे हैं, सदका दे रहे हैं, अल्लाह के नाम पे दे रहे हैं ना, तो वो तो अच्छा दें कम से कम, सही बात है, वो तो अच्छा दें ना। हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो आप अपने लिए चूज करें वही अपने मुसलमान भाई के लिए, बिल्कुल बिल्कुल ऐसा। आप अगर खुद सोचें ना, अगर आप वो चीज़ नहीं खा सकते तो आप कैसे वो चीज़ दूसरे अपने बहन भाई को दे। सर माजरत से मैं यहाँ पे एक चीज़ बोलना चाहूँगी कि उर्दू में बोलूँ ताकि हमारे जो उर्दू स्पीकर भाई बहन हो वो भी अगर देख रहे हो तो वो इस चीज़ को थोड़ा सा समझने की कोशिश करें। हम अगर किसी मॉल में जाते हैं और हम खाना खाते हैं और let's suppose हमारे साथ कोई मेड हो या कोई बच्ची हो या इस टाइप का कोई हेल्पर हो, हम उसे अलग कुर्सी पर बिठाते हैं, हम उसे अलग चीज़ लेकर देते हैं, हम अपनी फैमिली के साथ बैठकर हम बहुत अच्छा एक खाना खा रहे होते हैं। जब हम अपने घर में उस मेड का, उस हेल्पर का ख्याल नहीं रखेंगे तो आगे हम कैसे रखेंगे? एग्जैक्टली। माजरत के साथ मुझे बड़ा दुख होता है। ये बिल्कुल सही कहा किरण आपने, ये हो रहा है, मैंने अपनी आंखों से देखा और मेरा दिल करता है लिटरली। मैं बहुत स्ट्रेट फॉरवर्ड हूँ, मैं मुंह पे हर चीज़ बोलती हूँ, मैं परवाह नहीं करती कि अगले को अच्छा लगे बुरा लगे, मैंने कहा मेरी बला से, लेकिन लिटरली कभी कभी मेरा दिल करता है कि मैं उठ के ना इस बंदी से पूछूँ कि जिसको तुमने रखा हुआ है, इसको तुम पैसे दे रही हो, तो क्या उसका हक नहीं है कि वो तुम्हारे साथ दो निवाले खा सके तुम्हारे खाने में से? आप डिफरेंस कर रहे हो, खुद ही डिफरेंस पैदा कर रहे हो कि भाई वो क्यों कर रहे हैं आप? हाँ, एग्जैक्टली। यही असल या तो आप रखो ही नहीं, इतने अगर आपको वो है शर्मिंदगी होती है तो आप लेकर ही नहीं आओ। एग्जैक्टली। ये तो हाल है हम लोगों उन्हीं से आप अपने बच्चों के जो है वो पैम्पर्स लाइक करवाते हो, और फिर उनको आप उनको अपने बच्चों से भी फिर दूर रखो। आप उनके अपने बच्चों से उन्हीं से डील करवा रहे होते हो। वो स्कूल छोड़ते हैं, वही स्कूल लेते हैं ड्राइवर, और खाना खाने के लिए खाने के टाइम पे ये लोग कंजूस हो जाते हैं। बड़े बड़े लोग जितने भी हैं जो देख रहे हैं, शर्म की बात है, बड़ी शर्म की बात है। अफसोस होता है कि आप लोग मतलब खाने के ऊपर, खाना अल्लाह ने दिया हुआ है, अल्लाह की ज़ात दे सकता है खाना, कोई इंसान किसी को नहीं खिला सकता। वो एक ज़रिया है, वसीला उसने पैदा किया हुआ है। शुक्र करती हूँ कि इंसान का खाना पीना, मौत और हर चीज़ अल्लाह ने अपने हाथ में रखी है, वरना तो आजकल तो हम लोग एक दूसरे को ऐसे ही कर रहे होते हैं। इसी पे जानवरों की तरह हो रही होती है। इस पे यही कहा है कि हर शख्स जल रहा है अदावत की आग में, इस आग को बुझा दे वो पानी तलाश कर। मतलब कि पानी इतना है लेकिन उस आग को नहीं बुझा सके जो ये अदावत की आग जो हमारे में लगी हुई है ना, तो उस आग को बुझा दे वो पानी तलाश कर, करे सवार ऊंट पर अपने गुलाम को और पैदल ही खुद चले वो आका तलाश कर। तो यही बात है कि हम ऊंट पे खुद बैठे हुए हैं और नीचे उसको डोरी खुद पकड़ाई हुई है, अपनी हर चीज़ पता उसको है, घर की हमने उसके बाहर खड़ा वो है, अगर वो चाहे तो गोली खुद ही मार दे अंदर आके, लेकिन हम क्या कर रहे हैं कि उसको मेन पॉइंट पे खड़ा उसी को किया हुआ है। लेकिन जब हम मोहब्बत की बात आती है, खुलूस की बात आती है, इखलास की बात आती है, बैठना मिल बैठ के बैठने की बात आती है, तो हम उसको दूर कर देते हैं। तो ये चीज़ है ना कि हमने जो इस्लामिक हमारे वैल्यूज़ हैं वो आसानों के छॾे ॾिनो, कुरान के छॾियो आहे, बिल्कुल यही आहे, बिल्कुल यही आहे। मां हमेशा चवंदी पंहिंजे जेको असांजो इस्लामी किताब आहे कुरान, असां हुनखे सजाए मथे रखी छॾियो। असां हुनखे अरबीअ में पढ़ूं था, अरबीअ में पढ़ूं था असां हुनखे, असांजे अलहम्द जे माना जी ख़बर न आहे, असांखे ख़बर न आहे त मैसेज छा आहे। एग्जैक्टली सर। तॾहिं त हिकिड़े कुरान शरीफ़ हिकु आयत में आहे त आख़िर में हुज़ूर करीम चवंदा या अल्लाह मुंहिंजी हिन उम्मत हिन कुरान खे छॾे ॾिनो। अल्लाह। इहो कुरान शरीफ़ जी आयत आहे सूरह मोमिनून में, अल्लाह साईं मुंहिंजी उम्मत हिन कुरान खे छॾे ॾिनो। अॼु ही जेके बि असांखे मामलात असां ॾिसूं था, इहो जेको अल्लाह खां दूरी, बिल्कुल असां मस्जिदनि में निमाज़ त पढ़ूं था पर बददियानती बि कयूं था। सही ॻाल्हि जंहिं ताजिर जी मां तव्हांखे ॻाल्हि ॿुधाई, हुनजी ॾाढ़ी बि हेॾी हूंदी, उमरा भी कंदो हूंदो, माशाल्लाह सब ताजिर अहिड़ा आहिनि सर, पर हू त चए त ये एक्सपायरी माल चलता है सर, कोई पाकिस्तान में चलता है। हां हाणे इहो जॾहिं असांजो मुआशिरो आहे त ته پوء اسان ڪٿي ڇو جو اسان الله کان دوري اختيار ڪري ڇڏي. بلڪل ائين ئي سر اسان صرف جيڪو نه الله کي جنهن انداز ۾ ياد ڪرڻ کپي اسان اهو ياد ئي نٿا ڪيون. سر ان ڳالهه کي جيڪو آ ڪنٽينيو ڪنداسين وقت ٿيو آ بريڪ جو ويوئرس ڪاڏي نه وڃجي جلدي واپس ٿا اچون سو اسٽي ود اس. ڏسي مارن جا ڳوڙها هي جندڙي ٻڏي وئي. ٻچن جون آهون دانهون ۽ بکن ۾ باهه پيٽڙا. ڏسي مارن جا ڳوڙها هي جندڙي ٻڏي وئي. ٻچن جون آهون دانهون ۽ بکن ۾ باهه پيٽڙا. ٻيهر ڀليڪار ٿا چئون توهان کي رنگن ڀري شام ۾ ويورز ۽ توهان به اسان کي جيڪو آهي لائيو ڪال ڪري سگهو ٿا شو ۾ توهان اسان سان ڳالهائي سگهو ٿا ڪائي ڊونيشن ڪرڻ چاهيو ٿا ته اسان جو رليف ڪيمپ آهي ڪي ٽي اين جي طرفان جيڪو لڳل آهي اسان جو ڪي ٽي اين جو هيڊ آفيس آهي D H A phase 2 extension ۾ سو ڪراچي جو وڏي ۾ وڏو هيڊ آفيس آهي اسان جو ڪي ٽي اين جو سو ڊي ايڇ اي فيز 2 ۾ آهي جو اچو توهان به وزٽ ڪيو ۽ ڪائي به ڊونيشن ڏيڻ چاهيو ٿا ته بلڪل توهان اسان کي ڊونيٽ ڪري سگهو ٿا ان ۾ فوڊ هجي ڊرائي فروٽ هجن يا ته وري ان ۾ کير هجي ٻارن جا ڪپڙا هجن ٻارن جا رانديڪا هجن رانديڪا مان ان ڪري چوندي آهيان ڇو جو هو هڪ هينئر اهڙي ٽراما مان گذرن ٿا جو هنن جي هينئر جيڪو آهي مينٽل هيلٿ جيڪا آهي اها هينئر ڊسٽرب آهي سو ننڍڙا ننڍڙا معصوم معصوم ٻار آهن روئن ٿا مکيون آهن مڇر آهن جيت آهن پريشان ٿا ٿين ڪيتري دير مائرون انهن کي کڻي ويهن ظاهر آ ڪا اهڙي انهن وٽ شيء ڪونهي ڪا جتي هو پنهنجي ٻار کي سڪون سان سمهاري سگهن ڪنهن وٽ ٽينٽس آهن يا نيٽس آهن مڇرداني آهي ته ڪنهن وٽ ڪونهي ڪا سو ٻارن جي لاء رانديڪا ان ڪري مان توهان کي رڪويسٽ ڪندي آهيان ته ٻارن جا ڪجهه رانديڪا جيڪي توهان جي گهرن ۾ موجود هوندا آهن ٻارن جي ايج هوندي آهي هڪڙي ڇهن سالن تائين پنجن سالن تائين يا چار سال تائين وڌ ۾ وڌ کيڏندا ان کان پوء هو لفٽ نه ڪرائيندا رانديڪن کي ان کان پوء انهن کي ٻي ايڪٽيوٽي کپندي آهي اڄڪلهه جيڪو دور آهي اهو موبائل جو دور آهي ليپ ٽاپس جو دور آهي ٽيبليٽس جو دور آهي سو اڄ ننڍڙي ٻار کي به سال جي ٻار کي به موبائل کپندو آهي رانديڪو ڪونه اٽريڪٽ ڪندو ان کي ته توهان جي گهر ۾ جيڪي شيون اهي موجود آهن رانديڪا ته برائي مهرباني توهان اهي ٻارن جي لاء ڊونيٽ ڪيو ته جيئن هو انهن ٻارن تائين پهچي سگهن ۽ هو انهن سان کيڏي سگهن. فيميلز لاء ڪپڙا هجن، چادرون هجن، بيڊ شيٽس هجن، ان طرح جي شيون هجن جيئن چٽايون جيڪي ٿينديون آهن جيئن پلاسٽڪ شيٽس ٿي ويون يا پٿرڻي جنهن کي اسان سنڌي ۾ چوندا آهيون ننڍڙي ڪپهه سان جيڪي ننڍڙيون ننڍڙيون سوڙيون جيڪي ٺهيل هونديون آهن هيٺ زمين تي وڇائڻ لاء سولي سنڌي ۾ اسان پٿرڻي چوندا آهيون ان کي اهي موڪليو، رليون آهن، چادرون آهن مطلب ايڪس وائي زيڊ جيڪي به گهر جي جيڪي شيون ٿين ٿيون اهي توهان ڊونيٽ ڪري سگهو ٿا اسان جي ڪي ٽي اين جي طرفان جيڪو رليف ڪيمپ آهي ان ۾. سو سر هيلٿ جي حوالي سان به ڳالهه ڪري ورتي سين هاڻي ٿورو اهو ٻڌايو ته هنن جو فيوچر ڇا آهي توهان کي ڇا ٿو لڳي ته هنن جو فيوچر ڇا هوندو؟ سو فيوچر الله تعالي انشاء الله بهتر ڪندو پر ان جي لاء محنت وڏي ڪرڻي پوندي ۽ اويئرنيس ڪيمپينس هلائڻيون پونديون ته هاڻي نيڪسٽ جيڪو آهي سو وري ان کان نيڪسٽ ايئر ڪيئن بچي سگهجي ٿو ان ڊزاسٽر کان ته اهي اويئرنيس ڪيمپس به هلائڻيون پونديون ميڊيڪل ايڊ ملي وڃي انهن کي ايجوڪيشن ڏي توجه ڏيارائڻي پوندي ته ايجوڪيشن جيڪا آهي نه ان جو ايڏو وڏو امپارٽنٽ رول آهي ايجوڪيشن سان گڏ ٻيو جيڪو اسان اويئرنيس ٿا چئون نه سول سوسائٽي مان ڏسو اسان وٽان سوڪ سينس نڪري ويو آهي سوڪ سينس اسان وٽان ٽوٽلي ڊسٽراء ٿيو آهي چاهي اسان اربن ۾ رهون چاهي رورل ۾ رهون هر ماڻهو هتي جذباتي ٿي ويو آهي ٽريفڪ ۾ به وڃو تان پي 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 اگريسو ٿي ويو آهي هاڻي اهو انوائرمينٽ جيڪو آهي اهو سوڪ سينس جيڪو آهي معنيٰ اسان مان مائنس ٿي ويو آهي اڳي ائين نه هوندو ويليوز هوندا هيا وڏن جي ريسپيڪٽ هوندي هئي، ننڍن سان پيار هوندو هيو. اهي ويليوز اسان کي واپس ڪرڻ لاء اويئرنيس جي ضرورت آهي ۽ اهو سوڪ سينس واپس ڪرڻ جي لاء اسان کي اويئرنيس جي ضرورت آهي. اويئرنيس ايندي ۽ ماڻهن کي پنهنجي رائيٽس جي به خبر پئي ته واٽ از مائي رائيٽ، منهنجو حق ڇا آهي، منهنجا حقوق ڇا آهن، منهنجو گورنمينٽ کان مان ڇا ٿو ايڪسپيڪٽ ڪيان. ڏسو سڄي دنيا ۾ پرائيويٽائيزيشن آهي. توهان يو ايس اي ۾ هليا وڃو ڪنهن کي گورنمينٽ جاب ڪونهي ڪا. اسان جو ماڻهو سڄو ڏينهن گورنمينٽ جاب جي پويان آهي. پگهارون سٺيون آهن نه. ان کي. ان کي ان شيء تي اويئر ڪرڻو پوندو ته بابا گورنمينٽ کي ڇڏي ڏيو. اپني بلبوتي پي. اپني بلبوتي پي پرائيويٽ سيڪٽر پي آئو. پرائيويٽ سيڪٽر ۾ توهان کي پي به سٺي ملي ويندي. ڪم ضرور ڪرڻو پوندو پر توهان کي پي سٺي ملي ويندي. اتي ستا پيا آهن نه. ته اها اويئرنيس ڏيڻي پوندي نه اگر ستا پيا هوندا ته پوء وري هي حال ٿيندو. تڏهن ته اهو حال ٿيو. تڏهن ته اهو حال آهي. انهن ستن کي ئي ته اٿارڻو آهي نه. جيئن هن چيو ته ڀائي قوم سوئي هئي. قوم سوئي هئي. تو قوم سوئي هئي هي ليڪن هم ديکين هر آدمي ڪو اپنا پارٽ پلي ڪرنا هي. همارا ڪام ڪيا هي هم ڪسي ڪو جا ڪي وو تو نهين هم اپنا ميسيج ڊليور ڪرين گي ڪي هم يه ڪر سڪتي هين ڪي ڀائي آپ اٺين اور اپني ليي ڪجھ ڪرين. قرآن شريف ۾ الله سائين فرمايو آهي ته صبح جو ڏينهن مان توهان جي معاش جي تلاش لاء رکيو آهي. بلڪل. ۽ رات توهان جي آرام جي آهي. اسان نيچر جي اگينسٽ آهيون. توهان ڪراچي ۾ وڃو اسان وٽ ڏسو هتي ڪراچي ۾ ٻارهين هڪ بجي کان پهريان ڪو دڪان ڪونه ٿو کولي. بلڪل. ڇا آهي هي نيچر سان ڪليش آهي. سر فجر جي ٽائيم ته سڀ سمهن ٿا. فجر جي ٽائيم ته سمهن ٿا ان وقت انهن جي رات ٿي ٿئي. فجر جو ٽائيم رزق روزيء جي ورهائڻ جو ٽائيم آهي الله سائين جو. ان مهل ته ماڻهو سمهن ٿا. ان مهل اسان سمهون ٿا سڄي رات موبائل. ته اها اويئرنيس اسان کي توهان جي چينلز جي ٿرو ۽ پنهنجي نيٽ ورڪس جي ٿرو ڦهلائڻي پوندي ته بابا الله سائين ڏينهن جو ٽائيم توهان جو مقرر ڪيو آهي معاش جي تلاش معاش جي تلاش ڏسو هر ماڻهو کي ڪرڻي آهي اسان جي آبادي توهان ڏسو پنج نمبر تي دنيا ۾ پانچوين نمبر پي هم بيڊ ڪنڊيشن پي به هم پانچوين بيڊ ڪنڊيشن ۾ پانچوين نمبر هم آبادي ڪي لحاظ سي پهچ چڪي اور ويدر ۾ هم آٺوين نمبر پي ٺيڪ هي ته ان آبادي کي هڪڙو ماڻهو ته ڪمائڻ وارو منهن نٿو ڏئي سگهي نه نٿو ڏئي سگهي. هاڻي this is a time every one have to work توهان سڀني کي ڪمائڻو پوندو توهان سڀني کي ڪجهه نه ڪجهه ڪرڻو پوندو تڏهن وڃي توهان جي جيڪا ايڪاناميڪل سائيڪل جيڪا آهي اها بهتر انداز ۾ هلندي اڳي وارو دور هلي ويو اڳي خرچا به گهٽ هيا هاڻي ايل سي ڊي به کپي اي سي به کپي گاڏي به سٺي کپي اهي شين جي لاء توهان کي محنت ڪرڻي پوندي ۽ صبح سڄو پنهنجو معاش ۾ لڳائڻو پوندو. سر معذرت سان هتي هڪڙي ٻي ڳالهه اها ضرور چوڻ چاهيندس ته اسان جيڪو آهي ويسٽ کي ڪاپي ٿا ڪيون ۽ ويسٽ اسان جي انهن تي رولز تي هلي رهي آهي. ڪاپي نٿا ڪيون. فوٽو ڪاپي پي هم ڪاپي نهين ڪر سگي فوٽو ڪاپي. اسان اگر ويسٽ کي ڪاپي به ڪيون نه ته اسان بهتر هجون. ها بهت بهتر هو. ويسٽ ۾ لنڊن ۾. جيڪي به نيگيٽو شيون آهن اهي اسان. ها لنڊن ۾ ڇهين بجي مارڪيٽ بند ٿي ويندي آهي. اهو پوري پرائمري هو اصول فالو ڪندو آهي اسان ان جي نيگيٽو شيون اڊاپٽ ڪيون آهن پازيٽو شيون نه اڊاپٽ ڪيون آهن. اسان ان جي نيگيٽو شيون ڇا اڊاپٽ ڪيون آهن ته اسان جيئن پارٽي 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 رڳو رات ڏينهن پارٽي ڪنداسين هوش نه هوندو اسان کي معذرت سان اسان جو ڊفينس سڄو اسان جو ڪلفٽن سڄو تان رات ڏينهن ڏسو اتي فحاشي پارٽيز ان کان علاوه ڪجهه توهان کي نظر ڪون ايندو صرف ڪراچي نه جيڪي به وڏا وڏا شهر آهن پاڪستان جي ويسٽ کا ڪلچر ڪلچر سب سي پيارا همارا هي ڪلچر هم ني ان کا لي ليا ليڪن هم ني ان کا بزنس ٽرڪ هم ني نهين لي جاپان ڪي اندر آپ يقين ماني ابي ڪل مين رپورٽ ديک رها ٿا ڪي هر فرد وهان پي ورڪنگ ڪرتا هي ايڪ ٽائيم ڊيوريشن ڪي مطابق. پڙهندڙ اڇا بزرگ به پڙهي گا ڇوٽا بچه به پڙهي گا تين سال کا بچه به پڙهي گا ڪام به ڪري گا هر ڪسي ڪي اپني اپني ڪيٽيگري هي اور اسي طرح هر ڪوئي ايڪ هي روٽين پي چلي گا چاهي وو عورت هو چاهي وو مرد هو چاهي وو بچه هو بات صرف اتني هي ڪي هماري ادھر ڪوئي ڪمبينيشن نهي هي ڪمبائن هو ڪي ڪوئي ورڪنگ هي نهي هي اگر ايڪ انگلي سي مين تالي بجائون تو نهي بجي گي آواز آپ تڪ ابھي نهي آ رهي دو سي تين سي بهتر سے مزيد بهتر ہوگي اور یہ جو پنجہ بنتا ہے مٹھی بنتی ہے تو ہم ایک ہوں گے اصل میں ہوتا یہ ہے کہ ہمارے ادھر جو ابھی سندھ کا ڈیزاسٹر ہے یہ جو ہوا ہے ساری چیزیں پورے ملک کا ہوا ہے بیسیکلی ہمارے ادھر کونسلر بنتے ہیں آپ بولیں گے بالکل ابھی الیکشن میں سندھ میں تو مجھے بتائیں کونسلر کی سارے کونسلر کی بیٹھ کے کب میٹنگ ہوتی ہے اگر میں غلط نہ ہوں جیسے ہماری یہ جو اسمبلی کے اندر ایم این اے تقریباً سب بیٹھتے ہیں نا بات ہوتی ہے بل آتا ہے کام ہوتا ہے مجھے بتائیں ڈی ایم سی کی کب میٹنگ ہوتی ہے جس پہ تمام جنرل کونسلر لیبر کونسلر یا چیئرمین آ کے بیٹھے ہیں جس کے اندر ون ٹو ون پوائنٹ ہو کہ بھائی میرے علاقے میں پانی آ رہا ہے تیرے علاقے میں کیوں نہیں آ رہا ایک اتنا سا مسئلہ آج تک حل نہیں ہو سکا کہ اس طرف پانی آ رہا ہے کراچی کے اندر ہی آپ دیکھ لیں ایک ایریا میں پانی آ رہا ہے ایک یو سی میں پانی ہے دوسری یو سی میں زندگی بھر پانی نہیں ہے 75 سال ہو گئے وائے وجہ یا تو کہ وہ نیچے آپ اوپر ہو آپ کو پانی کیسے آ رہا ہے وہاں نہیں آ رہا تو اس کا مطلب لائن سیوریج سسٹم ہمارا کراچی کے اندر ہو۔ या सिंध की सतह पे हो, हम अंदरून सिंध हो या हमारा पूरे सिंध में हो, आप जब तक बैठोगे नहीं, गवर्नमेंट इंटरकनेक्ट नहीं होगी। और एक बात यहाँ बता दूँ कि यहाँ एनजीओ सिर्फ लोग कहते हैं कि खाना खिलाने पे एनजीओ को याद आता है, बड़ी बड़ी एनजीओ हो गई, छोटी एनजीओ हो गई, तो मैंने कहा कि खाना खिलाने पे याद भी तो आ जाता है, ये भी बहुत बड़ी बात है। क्योंकि इसलिए कि अगर गवर्नमेंट साथ जब तक नहीं देगी तो देखें ये भाई अकेले एक हद तक कर सकते हैं, मैं एक हद तक कर सकता हूँ, हम लिमिटेड हैं, हम हर चीज़ में अनलिमिटेड तो हो जाते हैं लेकिन हम काम की नौयत पे अनलिमिटेड नहीं है। हम अगर गवर्नमेंट के साथ मिल जाएँ, गवर्नमेंट हमारे साथ बैठे, तो हम एक प्लान तैयार करें। देखें अगर आज प्लान होगा इस हरकत के पास भी, क्योंकि इकबाल ने क्या खूब कहा था कि ज़मीर जाग जाता है अगर ज़िंदा हो इकबाल, कभी गुनाह से पहले कभी गुनाह के बाद। ये हमने गुनाह किया है, ये हमने सिंध वालों के साथ और पूरे मुल्क के साथ हमने गुनाह किया है। बलूचिस्तान पे लोग कत्ल हो रहे हैं, अभी इसी सैलाब ज़दगान के हवाले से जो इमदाद देने जा रहे हैं तो उठा उठा के लेके जा रहे हैं, किसी के गले पे मार रहे हैं, कभी छुरी फेर रहे हैं। जी ये मैं आपको ओन your life कह रहा हूँ, मेरे पास सबूत हैं। हमारे एक दोस्त हैं, उन्होंने अपनी वो भी एक वो चला रहे हैं एनजीओ, उन्होंने सामान भेजा तो वहाँ पे किडनैप कर लिया गया है, 2 दिन से है ही नहीं। बलूचिस्तान में ये चीज़ें शुरू हो रही हैं, कोई नहीं बताने वाला। आज मैं आपके चैनल से ये भी एक अभी मेन पॉइंट बता रहा हूँ कि ये बलूचिस्तान में हो रहा है, कौन कर रहा है, ये कैसे लोग हैं। सैलाब के लिए खाना लेके जाओ तो खाना सिंध के धरती पर छीन लिया जाता है, वहाँ पे लेके जाओ तो बंदा ही चले जाता है। तो ये चीज़ें ऐसे करोगे तो कोई भी नहीं आएगा। याद रखिए एक वाहिद कराची था जो सबके लिए उठाए। हमें तारीफ़ बनती है तो तारीफ़ करनी पड़ेगी, बात यहाँ तारीफ़ की तो है ही नहीं। हम तो सिर्फ ये कह रहे हैं कि हमें हक तो नहीं मिला, हमारी सड़कें नहीं बनी, कुछ भी नहीं हुआ, लेकिन खुदारा सब मिल के बैठो। हम एनजीओज़ वाले चाहे छोटे हों या बड़े हों, या छोटा बड़ा कोई भी नहीं है, सब मिल के बैठे हैं। और आज प्लानिंग होगी तो 2 साल बाद रिजल्ट आएगा, 2 साल बाद। पहले कर दी तो आज रिजल्ट नहीं होता। और हमने ये गलती नहीं की है कि गलती हो गई, डैम्प नहीं बने, गलती हो गई, हमने लाइनें सही नहीं बिछाई, गलती हो गई, हमारा स्ट्रक्चर नहीं है, हमने रोड्स नहीं बनाए, हमने घर नहीं पक्के बना के दिए। ये गलती नहीं है, ये गुनाह है। 75 साल में गलतियां नहीं होती हैं, 5 साल हो तो गलती होती है। हम अगर 2012 में होते ना आबाद और पाकिस्तान आज़ाद होता तो 10 साल की गलती मानी जाती है। 10 साल के बाद कोई भी टिन्योर में गलती नहीं एक्सेप्टेबल होती। 5 साल और 5 साल बहुत होते हैं, लेकिन आप 50-50 साल से हुकूमत में हैं, चाहे वो सिंध गवर्नमेंट हो या चाहे वफाक में कोई भी आया हो, हमें उससे कोई कंसर्न नहीं है। लेकिन बात यह कि आप खुदारा, आप अल्लाह और अल्लाह के रसूल के मानने वाले हैं, कम से कम आप लोगों को चुनें कि उनके तन पे कपड़े नहीं हैं, ठीक है, बच्चियों के नहीं हैं, जवान बच्चियाँ ऐसी बैठी हैं, ठीक है ना। अब मैं अल्फाज नहीं है कि क्या बोले, तो इसलिए आप लोगों को चाहिए कि आज अगर आप लोग नहीं बैठे, आज प्लानिंग होगी तो 2 साल बाद रिजल्ट आएगा और 5 साल बाद इनकी तकदीर बदलेगी, ठीक है। और अगर हमने आज भी कुछ नहीं किया, सिर्फ बातें की, सिर्फ उनको खाना पहुंचा दिया, बिरयानियाँ पहुंचा दी, चिकन बोटियाँ पहुंचा दी, बच गए, मुंतकिल कर दिया, मुंतकिल कर फिर वापस वहीं लिया है, तो 5 साल बाद फिर हम वहीं खड़े रहेंगे। कुछ टाइम बाद देखिएगा ये मीडिया भी भूल जाएगा। हाँ, मीडिया भी भूल जाएगा, बिल्कुल हम भी भूल जाएंगे। ये तो अभी मैं हाँ। शुक्रिया आपका, करूंगी, हम भी भूल जाएंगे। बड़ी माजरत के साथ मैं यहाँ पे बैठकर शो कर रही हूँ, मैं भी भूल जाऊंगी कुछ टाइम बाद। ये हमारा एक सिस्टम हो गया, ये एक सिस्टम हो गया। ये असल में एक बात और, अभी जो एनजीओ काम कर रही हैं, जो जगह जगह पे आपको अब लोग तनकीद करने वाले क्या कह रहे हैं कि देखा इनका काम करने का वक्त आया है, अभी आइए हाइप क्रिएट की है, हाइप, ये हाइप है, लोग मर गए हाइप है, जज्बाती हो गए हाइप क्रिएट की, ये एनजीओ वालों ने हाइप क्रिएट की हुई है अपना, मतलब एक तो पेज चलाने के लिए। तो कि एनजीओ का है ना धंधा शुरू हुआ यार, एनजीओ का धंधा शुरू हुआ। मैं आपको चैलेंज करता हूँ भाई, हम 2 एनजीओ यहाँ मौजूद हैं, मैं आपको सारी एनजीओ से चैलेंज करता हूँ, कैंप में कभी आप बैठे तो 24 घंटे, सही बात है, आपको लग पता जाए कोई एक दिन बैठ के दिखा दे, चाहे नौजवान हो, बुजुर्ग हो, अम्माएँ हो, लेडीज़ हो, यंग बच्चियाँ आके बैठी हुई हैं। क्यों बैठी हुई हैं? क्या उनका घर नहीं है? क्या हमारे यूथ के इवेंट हमारे अच्छे नहीं लगते? हम सिंध गवर्नमेंट के साथ उनके ऑफिशियल ट्रेनिंग सेशंस करवाएं, स्पीच डिबेट के, हम क्या मज़ा नहीं है जी वहाँ पे पानी की बोतल भी पड़ी हो, गिलास भी पड़ा हो, या अभी हम टीवी पे आ जाएं, तो ये काम बहुत बेस्ट है, इससे आवाज़ भी पहुँच रही है और अल्लाह अल्लाह खैर से अल्लाह। लेकिन आप कैंप में बैठ के जब बैठते हो, सुबह शाम बैठते हो, फिर वहाँ से सामान उठाते हो, और एक बात और, आपको पूरा ट्रैवल अपना वो करके जाना पड़ता है, हमारी टीम जाती है, तो ये आसान नहीं होता। और बच्चे बच्चियाँ पैकिंग करते हैं। अच्छा बड़ी बात इसके, अच्छा ये लोग समझते हैं हम सामान दे दिया। और एक बात और भी यहाँ पे कहूँगा कि खुदारा सामान देते हो आप एक थैली में, ऐसा लगता है पूरा सैलाब उसके अंदर ही आपने डाल दिया है। खुदा के लिए कम से कम आप दे रहे हो अपने भाइयों को, आपकी भले टी शर्ट फटी हुई है कहीं से या थोड़ा सा नुक्स है, लेकिन कम से कम उसको इस्त्री करके प्रेस करके एक शॉपर में तरीके से डाल के तो दें। खुदा के लिए हम जब निकालते हैं तो उसमें से बदबू आ रही होती है। अब उसको क्या देंगे? एक तो पहले ट्रॉले में लेके जाना और फिर ट्रॉले में थोड़ी सी जगह रखनी पड़ती है, इससे बुनियादी इशू है। अच्छी चीज तो दो। अच्छा, ट्रॉले में जगह रखनी पड़ती है कि एक बंदा दो आगे बैठे तो एक पीछे सो रहा हो, क्योंकि एक को आगे बैठना पड़ता है। यकीन माने उसमें बदबू फैल रही होती है। असल में आप समझे कि हम सिर्फ कपड़े लेके जा रहे हैं, तो ये कोई हम लंडे का माल कपड़े में थोड़ी उनको दे रहे हैं, हमारे पास सामान है खाने का। खाने कोई एक किसी वक्त में कोई बुजुर्ग थे, अल्लाह के वली थे, तो एक और एक आलिम साहब थे, उसको पता चला कि जी यहाँ पे जाएंगे तो इससे हमें थोड़ा सा इल्म भी मिलेगा, फैज़ भी मिलेगा। तो वहाँ पे वो गए तो उसको जिस कंडीशन में देखा तो इस आलिम ने कहा यार ये क्या मुझे इल्म देगा और फैज़ देगा, मैं तो गलत जगह पे आ गया। उसने बोला मैं वापस जा रहा हूँ। तो शाम हो गई तो उसने बुज़ुर्ग ने बोला कि अब आप आए तो थे, अभी आप जा रहे हैं तो रात रुक जाएं और फिर सुबह चले जाइएगा, इतना सफ़र करके आप आए हैं। तो उन्होंने कहा कि फिर उसके ज़हन में एक ख्याल आया कि चलो जी मैं तो सुबह चला जाऊँगा, तो मुझे कोई एक नसीहत कर दें। उसको उसने कहा कि मुझे एक नसीहत कर दें। तो उसने कहा कि एक नसीहत तो मैं कर रहा हूँ कि कभी भी कोई ऐसा वक्त आए तो अल्लाह को अपने से बेहतर समझना। बिल्कुल। तो कह रहा है कैसे कैसे, मैं तो पहले ही समझ रहा था, मैं तुम्हारे पास कुछ नहीं है। कह रहा अल्लाह तो खालिक है, मालिक है, उसने मुझे, मैं उसको अपने से बेहतर समझूं, कैसी बातें कर रहा है यार, तो तुम कुफर की बातें कर रहे हो। खैर वो चला गया, उसको बोला कि जाके सुला दो। सुबह हुई तो उसको बोला नाश्ता करके जाना। नाश्ते में उसको इन्होंने बड़े जो है ना रात में इन्होंने रात जो खाना वाना भेजा तो वो बड़ा ताम भेजे, मुर्ग मसलम भेजे, वो खा के कुछ बच गया उसका, वो उसने रख दिया साइड पे। सुबह नाश्ता जो आया तो उसमें भी दूध, लस्सी, मक्खन, ये वो सब कुछ वो भी आया। अभी नाश्ता ऐसा रखा तो पीछे दरवाजे पे कोई फ़कीर आया, तो उसने आके सदा मारी, अल्लाह के नाम पे मुझे कुछ दे दो। तो उसने क्या किया, रात का जो बचा हुआ था वो दे दिया, वो उसको दे दिया अल्लाह के नाम पे, और सारा मक्खन, दूध, दही, मक्खन सब खुद खा गया। सही। जब निकला तो वो दरवाजे पे बुजुर्ग खड़ा हुआ था। तो उसने बोला कि जी अपना जा रहे हो? कह रहा हाँ जी। तो कह रहा है कुछ नसीहत का, कुछ नसीहत पे कुछ अमल करना। उसने बोला कि यार कैसी आप बातें करें। तो फिर उसने बोला यार तुम्हें शर्म नहीं आती, मैंने तुम्हें कहा तो अल्लाह को अपने जैसा तो समझना, तुमने तो अल्लाह को अपने जैसा भी नहीं समझा। बोला ये जो आप कह रहे हैं कि जो चीजें दे रहे हैं, या तो ऐसी चीजें दे ही नहीं आप अल्लाह की राह में, कि तुमने बासी खाना जो है वो अल्लाह के नाम पे दिया और ताज़ा ताज़ा खुद खा लिया। सर यही तो हो रहा है आजकल, हर घर में यही तो हो रहा है। गलत हो रहा है ना। मिसाल जो आपने दी ये सही मिसाल है, ये घरों के अंदर भी यही हो रहा है। तो अल्लाह के नाम पे दो भाई, ये जो खैरात और सदकात दे रहे हैं लोग, तो कम से कम इतना तो दो कि भाई अपने जितना तो दो, अगर बेहतर नहीं दे रहे हो तो जो तुम तुम्हारे बच्चे खा सकें, जो तुम खा रहे हो वो तो दो कम से कम। अच्छा ये इसमें ये तीन कंडीशन जो उन्होंने कहा था कि अपने जैसा समझो, तो उन्होंने एक बात कही थी यहाँ पे ऐड करूँगा कि कहा कि तुमने तो अल्लाह को अपने से भी नीचे समझा। बोला कैसे? बोला नहीं मैं तो इतना ऊपर समझता हूँ। बोला तुमने जो खाना दिया उसने कहा था अल्लाह के नाम पर दे दो, और तुमने बासी दिया, अगर चाहते तो दो रोटी वाली देते, दो रोटी ये वाली देते, तो बराबर तो लाते। अफसोस इस बात का है कि हम हाँ अपने जैसा तो होता कम से कम, अच्छा तो होता तो सारा अच्छा दे देते, लेकिन अच्छा ना दिया तो कम से कम दो रोटी ये देते, दो रोटी वो देते, मतलब कि लेवल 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 उन्होंने निचला दर्जा। बोला आपने अल्लाह के नाम पे देने वाला वो आपके नाम पे नहीं मांग रहा था, किसी पाकिस्तान के नाम पे नहीं मांग रहा था, वो अल्लाह के नाम पे मांग रहा था। आज जो हालत है तो वही बात मैंने कहा ना कि गुनाह है, और ये गुनाह हमने ऐसा किया है कि इसकी माफ़ी तो बस अब अल्लाह माफ़ करे हमें, लेकिन हम जिस लेवल पे अभी आ गए हैं हम बहुत नीचे के दर्जे पे आ गए हैं, सही है। और इसमें एक वो है ना हुज़ूर सल्लम का कौल कि बुराई को बुराई समझो, जानो और उस पर आवाज़ बुलंद। पहला दर्जा है कि दिल पे बुरा जानो, जो कि हम सब जान रहे हैं, और KTN बता रहा है, ये भी बड़ी बात है, वरना तो लोग तो अब दिल से भी बुरा नहीं जानते। हाँ हो गया कोई बात नहीं। क्योंकि सिंध चैनल जो है इनको मैं सैल्यूट पेश करूँ, वही काफ़ी माशाल्लाह उन्होंने ये ट्रांसमिशंस रखी और बाकायदा ये रोज़मर्रा की रूटीन में या 3 डेज़ का प्रोग्राम कर रहे हैं, जैसे KTN हो गया और भी सारे जो सिंध धरती के चैनल्स हैं उनको मैं सैल्यूट पेश करूँ कि वो इस चीज़ को लेके चलते हैं, फ्लड रिलीफ को, कि बता रहे हैं कि वो बता रहे हैं क्या हालात है और NGOs को बुला रहे हैं। कर रहे हैं तो वो एक चीज़ ऑन स्क्रीन ला रहे हैं, सबके सामने ला रहे हैं, वरना यहाँ के लोग तो एक वही जैसे हर समझते हैं, कोविड आया उसमें भी लोगों ने एक मजाक में समझा, तो ये भी अब लोग मजाक समझ रहे हैं कि ऐसी मस्ती में उड़ा रहे हैं, लेकिन ये अच्छा है कि आप ऑन स्क्रीन बता रहे हो तो लोगों को कुछ अकल ठिकाने कि भाई हो रहा है और आप भी इसमें इमदाद करके अपना हिस्सा शामिल करें। जब बलूचिस्तान में ये बरसातों का सिलसिला शुरू हुआ था, सैलाबी सूरत हाल शुरू हो गई थी और उस वक्त ज़ाहिर है आइडिया हो जाता है सबको कि अब सिंध के क्या हालात होने वाले हैं या आगे चल के क्या हो सकता है। उस वक्त से हमारे चैनल ने हर चीज़ को मॉनिटर करना शुरू किया और KTN मां चवंदसि त अहिड़ो वाहिद चैनल आहे सभिनीनि सिंधी चैनल्स में जेके बि असांजा उर्दू नेशनल चैनल्स आहिनि, मां चवंदसि top of the list KTN आहे जेको हर तरह जी ख़बर घर घर ताईं पहुचाईंदो आहे ऐं हर ख़बर खे हाईलाइट कंदो आहे। सो इन में वॾो हथु असांजे ऑनर्स जो अतर साहब जो आहे, हिना मैडम जो आहे, पीर अमजद साहब जो आहे, काशिफ़ अकानी जो आहे, आमिर शाह जो आहे, तनवीर शेख जो आहे, जेके हर शइ खे मॉनिटर कंदा आहिनि, हर शइ खे नज़र में रखंदा आहिनि ऐं जाइ जाइ ते हू ख़बरूं पहुचाईंदा आहिनि, चाहे सुठी हुजे, चाहे ॾुख वारी हुजे, चाहे एंटरटेनिंग हुजे। सो हमारा तो काम ही यही है, हम लोग सारे 24/7 यहाँ पे बैठे हैं, हम लोगों की मदद के लिए। बेशक अल्लाह की ज़ात है मदद करने वाली, लेकिन हमारा भी कुछ लेकिन ये अच्छा स्टेप लिया है जो सबसे फर्ज यूनिक बनता है है दूसरे चैनल से। और मेरा नहीं ख्याल कि चाहे वो उर्दू चैनल हो या कोई और चैनल हो, किसी ने भी कैंप के हवाले से नहीं सोचा होगा। वो भी हमारा चैनल है कि ये वाहिद चैनल है कैंप के बारे में सोचा कि रिलीफ कैंप लगाना चाहिए, अपनों की मदद करनी चाहिए। ऐं मां त इहो चवंदी आहियां त अल्लाह जे नाले ते ॾियो, ख़ुदा जो वास्तो आहे, अल्लाह जे नाले ते ॾियो, कंहिं ते अहसान न कयो ऐं दिलि सां ॾियो। ॾियो था त दिलि सां ॾियो, न त उहो पाण वटि रखी छॾियो, उहो पंहिंजे मथां ख़र्च कयो वञी तव्हां भली। ज़ुल्म के ख़िलाफ़ या कोई गुर्बत है या गरीब है या कोई मुसीबत ज़दा है तो उसकी फिर मुंह से, अगर आपके पास हाथ की ताकत नहीं है तो पहले तो दिल में बुरा जानो और दूसरी चीज़ के आप बोल के उसको रोको। तो हम जो बोल के कर सक रहे हैं, जिनकी मदद कर सक रहे हैं और जो वहाँ पे गलत हो रहा है और जो वहाँ पे गलत हो चुका उसके खिलाफ भी आवाज़ उठाई जा रही है, तो KTN का इस पर भी बहुत बड़ा किरदार है। और जो जो मीडिया चैनल कर रहे हैं या जो भी कर रहे हैं, हम सबकी तारीफ़ करते हैं कि सब अच्छी बात है और मज़ीद करें, ठीक है। जैसे KTN है जुल्म के खिलाफ, और देखें अब लोग जिस वजीर को देखते हैं मारने के लिए दौड़ रहे हैं, मतलब देखें, और ये आप मजाक नहीं है, हम समझ रहे हैं ना कि अच्छा कर रहे हैं, अच्छा कर रहे हैं, ये अच्छा करें या ना करें, कल ये खाना जंगी की तरफ मुल्क जा रहा है, ये हालात बहुत ख़राब हैं, ये करोड़ों लोग हैं, ये कोई मजाक नहीं है। सिंध धरती पे हो गया, KPK में हो गया, बलूचिस्तान में हो गया, ये करोड़ों लोग हैं, ये कहाँ जाएंगे, ये कैसे रहेंगे और इनकी ज़िंदगी फिर से रूटीन में कैसे आएगी? तो इसके लिए हमें सोचना होगा। और तीसरी चीज़ है कि हाथ से रोकें, तो देखें हाथ से हम किसी का गिरेबान तो नहीं पकड़ सकते, जैसे हज़रत ने बोला, तो हम ये चाह रहे हैं कि हम अपनी मदद के तहत अगर किसी का भला कर दें और इनकी जो आम ज़िंदगी जो नॉर्मल रूटीन थी वो अगर वापस आ जाती है और उसमें अगर आपका हिस्सा है, आपका हिस्सा है, हम सब का हिस्सा है, चाहे बोल कर हो, चाहे दिल में बुरा जान के हो या पहुंचाने तक हो, तो मेरे नबी ने तीन चीज़ें बताई हैं, आप तीन में से किसी एक में तो हिस्सा लें, ठीक है। अब जो मजाक उड़ा रहे हैं सबसे पहले तो उनको सोचना चाहिए वो किस दर्जे पे, वो तो तीनों में नहीं आते, ठीक है। और जिसके बाद जो काम कर रहे हैं बोल के कर रहे हैं तो वो कोशिश करें कि वो तीसरे दर्जे पे आएँ, सबसे अफजल दर्जे पे आएँ और वो मदद के लिए आएँ, क्योंकि हाथ से रोकें या हाथ फैलाने वालों को आप दे दें कि वो हाथ ना फैलाए, कम से कम इतना तो कि वो बेचारे जिस तरह मांग रहे हैं या जिस तरह लूट रहे हैं, तो वो कंडीशन देख के सूफिया की ये सरजमीन है, बहुत ही अफसोसनाक है। पाकिस्तान पूरा ही औलिया के नाम पे बना है, इस्लाम के नाम पे बना है, तो ये चीज़ देख के बहुत अफसरदा, बल्कि दिल खराश हो गया। तो उस पर यही कहूँगा कि उठो मेरी दुनिया के गरीबों को जगा दो, उठो मेरी दुनिया के गरीबों को जगा दो, खा के अमरा के दरो दीवार हिला दो, जिस खेत से दुकान को मयसर नहीं रोज़ी, उस खेत के हर गोशाए गंदुम को जला दो। क्योंकि ना तो हमारे इधर बरकत है, ना बरकत रही है, ना रोज़ी है, रोज़ी के नाम पे हम लूट मार कर रहे हैं, तो ये चीज़ नहीं है। अगर आपके गोशाए गंदुम में रोज़ी नहीं है ना, तो फिर आग ही लगा दो। फिर कोविड वाला टाइम आया था, हम उस वक्त नहीं सुधरे तो अब क्या सुधरेंगे? मिसाल ली ना कि एग्जैक्टली लोग अब क्या सुधरेंगे? हम लोग मस्ती में ले उड़े, इसको भी लोग मस्ती में ले उड़े। तो ये बहुत वो एक जो था ना अल्लाह की तरफ से, एक मैं कहती हूँ कि एक ट्रेलर था, बिल्कुल वार्निंग्स तो आ रही ना, वो एक वार्निंग ट्रेलर था एक। असां खे हुज़ूर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे सदके अल्लाह साईं बख्शियूं वेठो आहे, ऐं उन्हनि खे चयो डायरेक्ट तव्हांजी उम्मत ते मां को अज़ाब न ॾींदुमि, पर वार्निंग्स त आहिनि, इहे वार्निंग्स आहिनि। कोविड तव्हां वटि आयो, वार्निंग्स हुयूं दुनिया में, دنيا چينج ٿي وئي، دنيا پنهنجو پاڻ کي صحيح ڪيو. اسان وري ان ڪووڊ ۾ به جيڪو آهي ڏسو هاڻي جڏهن هي بارش شروع ٿي 60 روپيه پلاسٽڪ واري شيء 500 روپيه پلاسٽڪ فٽ ٿي وئي ته اسان سڌرئون ڪونه ٿا نه اسان کي ان ڪري ئي سڄو جيڪو آهي اگر توهان کي اگر هن دنيا جي ماڻهن کي خبر پئي ڪلهه قيامت آ سڀاڻي قيامت آ اڄ رات مهنگا ڪري ڇڏيون چلو ته اهو وقت بنگلاديش هماري بعد همارا ئي حصه ٿا آج بنگلاديش هم سي آگي هم سي آگي ٺيڪ هي اور هم سي ڪتنا آگي يه بهي پتا هي سب ڪو جهان پي فلڊ آتا هي هر سال وو ڊوب جاتا هي پھر کڙا هو جاتا هي ديکين پلاننگ هوتي هي اب بهتر هوتا جا رها هي مزيد پلاننگ هوتي هي سر اور دوسرا يه ڪه ان ڪي پاس بيڪ اپ هي بيڪ اپ بلڪل بيڪ اپ پلان هي ان ڪي خزاني ڀري هوئي هي وو رکتي هي اپني جي جي هماري ادھر تو حڪمرانو ڪي خزاني ڀري هوتي هي غريب عوام ڪي پاس ڪڇ نهين هوتا هي اور اس پي يه بهي بولون گا يه نفرت بري هي نه پالو اسي يه دلو ڪي خلش هي نڪالو اسي نه سنڌي بلوچي پنجابي پٺان يه وطن سب ڪا هي بچا لو اسي سنڀالو اسي ڪيونڪه اگر يه نهين سنڀلي گا تو آج هم جتني بهي ڪڇ ڪر لين مين ايون انڊيويجولي جو بهي ڪر لون اگر ملڪ نهين هوگا تو هم نهين هونگي جناح ني اقبال ڪي شاهينو ني علامه اقبال ڪا يه قول يه ٿا ڪه همين بچانا ملڪ هي اگر پاڪستان نهين هي تو ڦر ڪڇ بهي نهين هي ياد رکيي گا تو همين پاڪستان ڪي ليي ڪام ڪرنا چاهيي ايڪ دوسري ڪي ساٿ هاٿ بٽانا چاهيي اور اس مشڪل وقت پي هم پوري قوم ايڪ ساٿ کڙي هي انشاء الله سنڌ ڌرتي هو بلوچستان هو ڪي پي ڪي هو يا پنجابي جنوبي پنجاب هو تو سب جگه اور ڪشمير ۾ به بهت مظفر آباد ۾ به بهت چيز بهت نقصان هوا هي تو يه پانچو صوبو ۾ جو حال هوا هي گلگت بلتستان ۾ بهت هوا هي ناران ڪاغان پي به وو سوات ۾ هوا هي تو يه ساري چيزين هي تو خدا ڪي ليي هاٿ جوڙ ڪي اپيل هي ڪي آپ لوگ آئين سپورٽ ڪرين اور انڊيويجولي آپ هماري پاس يه نهين ڪي فنڊ the دين هماري نمبر پي رابطه ڪرين آپ آ جائين رابطه ڪرين اور ساٿ چلين. ديکين جو ساٿ چلني ۾ مزا هي نا ڪيونڪه مزا نهين هي اس ليي ڪهه رها هون ڪي جو ساٿ چلني ۾ مزا هي نا وو آپ آگي ساٿ چلي تو آپ ڪو ڦر مزا آئي ڪيونڪه هم مزي ڪي ليي تو ٽي وي چينلز پي بهي آ جاتي هين ڦر ڪيا هوتي هي ها جو جو ڪهه رهي هي نا ڪي يه لوگ تو بيٺي هين ٽي وي پي آ جاتي هين يا ٿوڙا بهت ايڪ بار چلي جاتي هين تو بولا ايڪ بار چلي تو ايڪ بار آپ بهي تو چلي تو انشاء الله آپ ڪو پتا چل جائي گا تو انشاء الله بيسٽ هوگا تو دعا هي ڪي الله تعالي اس ملڪ اور اس قوم ڪي خير فرمائي آمين. انشاء الله انشاء الله thank you so much sir وڏي مهرباني توهان ٽائيم ڏنو اسان کي توهان هتي آيا توهان اسان کي ياد ڪيو وڏي مهرباني thank you سر آپ دونون ڪو بهي بهت شڪريه آپ لوگون ڪي ورڊز بهت هماري ليي ايڪ ڪيا ڪهه سڪتي هين ڪي ايڪ همت والا ڪام هي ڪي هماري ليي ايڪ همت هم مين همت بندي هي اور هماري ديکهني والون مين همت بندي هي ڪي انشاء الله اپني پياري ملڪ پاڪستان ڪي ليي اپني سنڌ ڌرتي ڪي ليي ڪڇ نه ڪڇ انشاء الله ضرور ڪرين گي بهت شڪريه اور شوبي ڀائي شوبي ڀائي ڪهه رهي هون آج آپ ڪو مين دوباره سي ديکهين ذرا ميري زبان هل جاتي هي شوبي ڪي جگه شوبي هو جاتا هي تو آپ آج همين ڪوئي دعا سنا ديجئي. ڪرن بلڪل دعا تو ظاهر هي هر لمحه هر وقت الله رب العالمين سي رهتي هي سناني سي پهلي صرف ايڪ مين ني ابي ساري هماري اين جي اوز ڪي يهان لوگ هي بڙي آ رهي هين آتي رهين گي آ چڪي هين. صرف ايڪ چيز هي ڪه سارا ڪڇ تو همين پتا چل هي رها هي اور هماري اپني ٽيم بهي خود موجود هي ليڪن ايڪ چيز هي ايڪ اسلامي فريضه هي ڪڇ واجبات هين جو بهت ضروري هين زندگي ۾ دنيا ۾ ميري پاس ايڪ فوٽيجز ڪڇ فوٽيجز هين جو ميري پاس موجود هين جنهين مين ني شو آف نهين ڪيا ليڪن اس ۾ يه هي ڪه جيسي ڪڇ علاقي ايسي هين جهان لوگ ابهي تڪ اپني پيارون ڪي اپني همدرد اپني بچون ڪي لاشين ليي پاني ۾ موجود هين تو ان ڪي تدفين ڪا ڪوئي سلسله نهين بنا ڪس طرح هوگا ڪيا هوگا ڪيا اس پي بهي ڪوئي ورڪ هو رها هي. ايڌي فاؤنڊيشن وہ کر رہی ہے اور کیونکہ ان کے پاس بڑا اچھا سسٹم ہے اس کا نا کراچی میں بھی فیصل بھائی جب آئے تھے تو فیصل بھائی سے بات ہوئی ہے تو وہ کہہ رہے ہیں کہ ہم چاہ رہے ہیں کہ کوئی ایسی جگہ یا ان کو کراچی منتقل کر کے پھر ہی دفنا سکتے ہیں کیونکہ وہاں پہ پانی بہت ہے اور جس زمین پہ دفنائیں گے اور دوسرا وہاں پہ اسمیل بھی بہت ہو گئی ہے جانور مر رہے ہیں بیماری کا بہت بڑا خطرہ ہے تو اسمیل بھی بہت ہو رہی ہے۔ چلیں thank you شوبی بھائی، کل انشاءاللہ آپ سے ملاقات ہوگی۔ جي ويوئرز زندگي رهي ته سڀاڻي توهان سان ملاقات ڪنداسين تيسيتائين پنهنجو پنهنجي پيارن جو تمام گهڻو خيال رکجو مون کي منهنجي پوري ٽيم کي ڏيندا اجازت الله حافظ جي شوبي بھائي. بلڪل. تو دعا هي ڪر سڪتي هين اور شڪر ادا ڪر سڪتي هين بس. بلڪل. جو دن ڪو رات اور رات ڪو دن بنا رها هي وهي خدا هي. वही खुदा। नजर भी रखे समाते भी, वो जान लेता है नीयतें भी। जो खाना लाशऊर में जगमगा रहा है वही अल्लाह है, वही अल्लाह है, वही खुदा है, वही अल्लाह। तलाश उसको न कर बुतों।